टॉपिक आहे मुज़ारबत। मुज़ारबत जे बारे में जेको हुयो सो पाण पढ़ी चुकासीं। मुज़ारबत जे बारे में पढ़ंदासीं। मुज़ारबत पोइ बि असांजे लाइ ज़रूरी आहे त असीं हिनखे पढ़ूं त मुज़ारबत आहे छा। असां वटि त को बि क़ानून, को बि क़ाइदो ऐं के बि शरई उसूल साम्हूं कोन था रखिया वञनि ऐं सभु कम ईअं हलनि था। इन करे ख़बर पए त सही मुज़ारबत छा आहे, इहो ज़रूरी आहे। ऐं मुज़ारबत जे बुनियाद ते कई ॿियूं शयूं जॾहिं जाइज़ कयूं थियूं वञनि, जीअं कल्ह पाण पढ़ियो मुज़ारबत जे बुनियाद ते जाइज़ बि करार ॾिनो वियो त मुज़ारबत पाण कहिड़ी पोज़ीशन में आहे जो उन जे बुनियाद ते असीं का ॿी शइ साबित करे सघूं था। इनखे बि ॾिसणु ज़रूरी आहे न त जीअं ख़बर पए त मुज़ारबत ते असां कहिड़े क़िस्म जा मामला क़यास करे सघूं था। ऐं पाण ॾिठो त मुज़ारबत ते क़यास नथो करे सघिजे, छो त मुज़ारबत जे बारे में के बि मनसूस दलील कोन्हनि के, ऐं मुज़ारबत जे बारे में मनसूस दलील मौजूदु आहे जंहिं मुताबिक़ मुज़ारबत नाजाइज़ आहे। त हिते मुसनिफ़ मुज़ारबत खे जाइज़ करार ॾिए थो, पर जेको हुनजो बहस आहे उहो इन ते आहे त जाइज़ शयूं के वाजिबु थींदियूं आहिनि, के जाइज़ शयूं सुनत थींदियूं आहिनि, के जाइज़ शयूं मुस्तहब थींदियूं आहिनि ऐं के जाइज़ शयूं मुबाह थींदियूं आहिनि, मतिलबु इन हद ताईं जो उन्हनि खे कजे त उन्हनि में का ख़राबी न हुजे। ऐं के जाइज़ शयूं मकरूह थींदियूं आहिनि, उन्हनि में कराहत हिकु हद ताईं मौजूदु हूंदी आहे, पर उहे जाइज़ थींदियूं आहिनि। त हिते बस इहो कबो त हिन मुज़ारबत जॾहिं जाइज़ आहे त उहा कहिड़े दर्जे में जाइज़ आहे। ऐं जेका ॿी शइ ख़ासि हिन जो जिन ते फोकस आहे उहा इहा आहे त मुज़ारबत क़ुर मजीद मां साबित कान्हे, मुज़ारबत अहादीस नबवीअ मां साबित कान्हे, ऐं कुझु आसार सहाबा आहिनि जिन मां मुज़ारबत जे हक़ में दलील मिलनि था। जिन मां जेतिरा दलील मिलनि था उहे बि मुसनिफ़ पेश कया आहिनि। त सभ खां पहिरीं मुज़ारबत जे शरई माना जे मथां हाणे बहस कयो आहे, उहा पाण पढ़ूं था। मुज़ारबत वो मुआशी मामला है जिसमें एक फरीक का महज सरमाया और दूसरे का सिर्फ तिजारती काम और अमल होता है। माना हिकिड़े तरफ़ खां पैसा हूंदा, ॿिए जे तरफ़ खां महिनत हूंदी, कम ऐं अमल शामिल हूंदो, इनखे चइबो मुज़ारबत। और इसमें ये तय पाता है कि अगर तिजारत में नफ़ा होगा तो दोनों के दरमियान मुकर्रर निस्बती हिस्से से तक़सीम होगा। मसलन निस्फ या 1/3 या 2/3 या 1/4 या 3/4 जो भी तय होगा उसके मुताबिक मुनाफे में तक़सीम होगी। इस बुनियाद पर यह मामला तय होता है। यानी एक साइड से माल होगा, हिकिड़ी तरफ़ खां माल हूंदो, ॿिए तरफ़ खां कमु हूंदो, यानी महिनत हूंदी, ऐं जेको मुनाफ़ो पैदा थींदो उन में तय कंदा त अधो ते, 3 हिसे ते, 2 हिसनि ते, या जंहिं ते तय थींदो उन मुताबिक़ थींदो। अञा हिकिड़ी जेका ॿी शइ आहे उहा आहे त नुक़सानु थिए, ख़सारो थिए त उहो सॼो जंहिंजो पैसो आहे उन जी ज़िम्मे हूंदो आहे। कमु करण वारे जी तरफ़ खां चूंकि उन में का बि सरमाए जी सूरत में शराकत कान्हे का, इन करे नुक़सानु ज़ाहिर थींदो त पैसे वारे जो थींदो जंहिंजा पैसा शामिल आहिनि। त उन नुक़सान में कमु करण वारो शामिल न हूंदो, उन में सिर्फ़ु मालिक शामिल हूंदो जंहिंजा पैसा आहिनि। अगर नुकसान व खसारा होगा तो पूरे का पूरा सरमाए वाला फरीक बर्दाश्त करेगा, जिसे फ़िक्र की इस्तिलाह में रब्बुल माल कहा जाता है। यानी जिसकी तरफ से सरमाया, जंहिंजी तरफ़ खां सरमाया उनखे रब्बुल माल चइबो आहे, ऐं जंहिंजी तरफ़ खां कमु आहे उनखे आमिल या मुज़ारिब चइबो आहे। हाणे जेका शइ असांखे ॾिसणी आहे उहा आहे त मुज़ारबत ऐं रिबा में कहिड़ो फ़र्क़ु आहे। मुज़ारबत ऐं रिबा में जेके फ़र्क़ु आहिनि, यानी सूद में, उहे मुसनिफ़ ॿुधाया आहिनि।
हिन उनवान जे हेठां ई 2 नंबर सिटक मुजारबत में सरमाए वाले फरीक के लिए काम करने वाले फरीक की तरफ से ये ज़मानत नहीं होती कि मामला ख़त्म होने पर उसको इसका असल सरमाया पूरे का पूरा मिलेगा। यानी कम करण वारे जी तरफ़ खां जंहिंजी तरफ़ खां माल हूंदो आहे रबुल माल खे का बि ज़मानत न मिलंदी आहे त जॾहिं असांजो कमु पूरो थींदो त तुंहिंजा पैसा जेतिरा तो ॾिना ओतिरा जा ओतिरा तोखे मोकिलाए ॾिबा, इन जी ज़मानत न हूंदी आहे। ठीकु आहे। जॾहिं त रिबा जे मामले में छा हूंदो आहे, जेतिरा पैसा ॾिबा आहिनि ओतिरा त वठिबा ई वठिबा, पर जेको मुनाफ़ो हूंदो उहो बि न मिलंदो त वरी उहो बि शामिलु कबो असल में, ऐं पोइ उन समेत पैसा वठणु ज़रूरी आहिनि। मालिक उन मां कुझु कमाए न कमाए, यानी मक़रूज़ जेको आहे जंहिं वरितो आहे पैसो उहो कमाए न कमाए, उनखे असुल बि ॾियणो आहे, रासुल माल बि वापसि करिणो आहे ऐं मुनाफ़ो बि वापसि करिणो आहे। ये इसलिए कि मुजारबत का सरमाया काम करने वाले फरीक के पास बतौर अमानत होता है जो उसकी मिल्कियत नहीं होती, बल्कि रब्बुल माल की मिल्कियत होता है। और अमानत का ये कायदा है कि वो अगर किसी गैर इख्तियारी सबब के तहत ज़ाया और तलफ हो जाए तो अमीन पर तावान लाज़िम नहीं आता। यानी मुजारबत में जेके आहिनि जंहिंजा पैसा हूंदा, माल जंहिंजी तरफ़ खां हूंदो ऐं ॿी धुर जेका हुन ते कमु कंदी, त कमु करण वारी धुर आमिल जेका आहे, मुज़ारिब जेका धुर आहे, उन वटि माल अमानत हूंदो आहे। ऐं अमानत हुजण जो मतिलबु आहे त हू हुनजो मालिक न थींदो आहे। सूद में छा थींदो आहे त मालिक पंहिंजा पैसा हुनजी मिल्कियत में ॾींदो आहे। हाणे उहे पैसा हुनजी पंहिंजी मिल्कियत आहे। ठीकु आहे। हिते हुनजी मिल्कियत न आहे ऐं अमानत आहे, ऐं अमानत तलफ़ थी वेंदी आहे त हुनजो को बि उनको भरे न ॾिबो आहे। जबकि रिबा का माल दूसरे के पास बतौर कर्ज होता है जो देने वाले की मिल्कियत से निकल कर लेने वाले की मिल्कियत में दाखिल हो जाता है और वक्त मुकर्रर के बाद उसकी मिसल को लौटाना ज़रूरी होता है। जॾहिं मुकर्रर वक्त पूरो थींदो त ओतिरा जो ओतिरा पैसा वापसि करणु ज़रूरी हूंदा आहिनि। ॿियो फ़र्क़ु इहा आहे त मुज़ारबत में असुल पर बतौर नफ़ा ज़्यादती का यकीन नहीं होता। मुज़ारबत में यकीन न हूंदो आहे त जेतिरा पैसा रबुल माल जे तरफ़ खां मिलनि था त उन्हनि में को इज़ाफ़ो थियो त बि ठीकु, जे न बि थियो तॾहिं बि ठीकु। जे थियो त नफ़े में अदोद या जेतिरो हिसो तइ कयूं उन मुताबिक़ तक़सीम कंदा, जे न थियो त बसि ॿई हथ ख़ाली। पर सूद में ईअं न थींदो आहे। सूद में तइ थींदो आहे त मुंहिंजे असुल पैसनि जे मथां हेतिरो वधीक तोखे मिले न मिले मूंखे ॾियणो अथई। इहो फ़र्क़ु आहे। टियों फ़र्क़ु इहा आहे त मुज़ारबत में बसूरत नफ़ा असल पर ज़्यादती का तयन निस्बत हिस्से से होता है, माहाना या सालाना या 5 या 10% के लिहाज से नहीं होता। हिन में मुज़ारबत में ईअं न चइबो आहे त हेतिरा पैसा माल के तरफ़ खां रासुल माल रबुल माल जे तरफ़ खां हेतिरा पैसा ऐं उन ते कमु करण खां पोइ माहाना हेतिरो नफ़ो मालिक खे ॾिबो या सालाना ॾिबो ऐं हेतिरो या हेतिरो ॾिबो, इहो तइ न थींदो आहे। आख़िर में जॾहिं कमु मुकमल थींदो आहे, नफ़ो जो हिसाबु लॻाइबो आहे ऐं उन में तइ थियल जेको हिसो थींदो आहे उहो तक़सीम कबो आहे। पर सूद में इहो मुतयन हूंदो आहे त पैसा हेतिरा मालिक तोखे ॾिए थो त नफ़ो हेतिरो जो हेतिरो तोखे ॾियणो आहे। पोइ उन में सालाना तइ थिए या माहाना तइ थिए। यानी मुज़ारबत जो मामिलो मुकमल थियण खां पोइ नफ़े जी तक़सीम जो मसइलो ईंदो आहे ऐं सूद में पैसा मालिक जे तरफ़ खां जॾहिं हवाले थींदा आहिनि त पोइ माहाना नफ़ो ॾियणु शुरू थी वेंदो आहे। पैसा मालिक वटि पिया हुजनि ऐं इहो केसि ताईं थो हले इहो तइ न थींदो आहे। जॾहिं बि थिए पर नफ़ो अॻु में शुरू थी वेंदो आहे, ॾियणु शुरू थी वेंदो आहे। मुज़ारबत में ईअं न थींदो आहे। मुज़ारबत जो मामिलो जॾहिं ख़तमु कबो आहे त पोइ उन वक़्तु हिसाबु कबो आहे। इन करे जेकॾहिं मुज़ारबत हुजे ऐं नफ़ो असां माहाना खणूं त
मुज़ारबत जे उसूलनि जे मुताबिक़ इहो नफ़ो न रहंदो। अॼुकल्ह कॾहिं ईअं थींदो आहे न त इहे मुंहिंजे तरफ़ खां पैसा आहिनि, दुकान में इस्तेमालु कनि ऐं पोइ दुकान मां नफ़ो तइ करे छॾींदा त महीने ते हेतिरो तोखे ॾींदासीं। असीं सम्झंदा आहियूं त इहा बि मुज़ारबत आहे, ॾिसूं पिया था त कारोबार थो करे, नफ़ो थो कमाए, उन नफ़े में असांखे तइ थियल पैसा ॾिए थो ऐं दुकानदार बि तइ थियल पैसा इन करे ॾियणु पसंदि कंदो आहे त हुनखे ख़बर आहे त हिन मां हेतिरा मां कमाईंदुसि, हेतिरा मूंखे मिलंदा, हेतिरा मां हिनखे ॾेई छॾींदुसि। पर इनखे मुज़ारबत न चइबो, इहो मुज़ारबत जे नाले ते इन क़िस्म जे कारोबार खे कॾहिं बि जाइज़ नथो थी सघे। ठीकु आहे। अॻिते जेको उनवान आहे मुज़ारबत और शिरकत में फ़र्क़ु। हिकिड़ो कारोबार मुज़ारबत जी सूरत में थींदो आहे, ॿियो थींदो आहे शिरकत जे सूरत में। मुज़ारबत ऐं शिरकत में जेको फ़र्क़ु आहे वो पहिरियों फ़र्क़ु हीअ आहे तो शिरकत अमवाल में सरमाया भी दोनों फरीक़ों का होता है और अमल भी दोनों फरीक़ों का होता है। यानी ॿ धुरियूं पाण में गॾिजी पैसा कंदियूं, वरी गॾिजी कमु कंदियूं, त इनखे चइबो आहे शिरकत जो कारोबार। ॿियो फ़र्क़ु इहो आहे त मुज़ारबत में नुक़सानु थिए त कमु करण वारी जेका धुर हूंदी आहे उहा नुक़सान जी ज़िमेदार न थींदी आहे। शिरकत में छाकाणि त पैसा बि ॿिन्ही जा हूंदा आहिनि ऐं कमु बि ॿिन्ही जो हूंदो आहे, नुक़सानु थींदो आहे त ॿई बराबरि जा शरीक थींदा आहिनि। मुज़ारबत जे अंदरि हिकिड़ो अहम उसूल जेको आहे उहो अॻियनि सेक्टरुनि में बयानु थो करे, उनखे थोरो तवजो सां पढ़िजो। क्योंकि मुज़ारबत में इसका भी एहतमाल होता है कि किसी वक्त कारोबार फेल होने से असल सरमाए में नुकसान उठाना पड़ जाता है, लिहाजा इसमें नफ़े की तकसीम दौरान मामला नहीं हो सकती। माना जेसि ताईं मामिलो हले थो पियो तेसि ताईं नफ़ो तक़सीम न थींदो। मामिलो जॾहिं ख़तमु थींदो त उनखां पोइ नफ़े में तक़सीम थी सघे थी। फ़ुक़हा ने दरमियान में न मुनाफ़ी की तक़सीम को नाजायज़ लिखा है और इसको मुज़ारबत की मुनाफ़ी करार दिया है। माना जैसे मुज़ारबत जो मामिलो जैसे ख़त्म नथो थिए उनखां पहिरीं मुज़ारबत करण वारियूं ॿई धुरियूं नफ़ो खणणु शुरू कनि ऐं ॾियणु शुरू कनि हिक ॿिए खे, त इहो मुज़ारबत जे उसूलनि जे ख़िलाफ़ु थी वेंदो। किन फ़क़ीहनि इहो बि लिखियो आहे त मुज़ारबत का जवाज़ ख़िलाफ़ क़ियास है। हिकिड़ो उसूल आहे मुज़ारबत जायज़ आहे पर क़ियास जे ख़िलाफ़ आहे, और जिस चीज़ का जवाज़ ख़िलाफ़ क़ियास हो वो जवाज़ उस चीज़ तक महदूद होता है। यानी कंहिं बि शइ जो जॾहिं जवाज़ असां क़ियास जी बुनियाद ते नथा कयूं, ख़िलाफ़ क़ियास था कयूं, पर चूंकि उन मख़सूस शइ में जवाज़ मौजूदु आहे त हाणे असां इन जवाज़ खे उतां ट्रांसफ़र न कंदासीं, माना उतां खणी ॿिए ते हुकुम न लॻाईंदासीं। इहो जवाज़ सिर्फ़ु इन ताईं मौजूदु रहंदो, ॿिए ॾांहुं न मुंतक़िल थींदो। चूँकि मुज़ारबत का जवाज़ तिजारत यानी ख़रीद फ़रोख़्त से मुतल्लिक़ है, लिहाजा मुज़ारबत तिजारत के सिवा बाकी कारोबार जैसे सनत व तिजारत वग़ैरह में जायज़ नहीं, सनत व हिरफत में जायज़ नहीं। यानी मुज़ारबत वारी जेका बि सूरत आहे उहा सिर्फ़ु तिजारत में जायज़ थी सघे थी। तिजारत खां सवाइ असां को कारखानो मुज़ारबत वारे उसूल ते लॻायूं, इहो जाइज़ कोन्हे, छो त मुज़ारबत क़ियास जी बुनियाद ते जाइज़ थी आहे ऐं जेका शइ क़ियास जी बुनियाद ते जाइज़ न थी आहे, ख़िलाफ़ क़ियास थी आहे। इन करे ख़िलाफ़ क़ियास जेका शइ जाइज़ हूंदी आहे त उहा उन मख़सूस सूरत खां सवाइ ॿियनि सूरतुनि में नथी थी सघे। त मख़सूस सूरत हुई तिजारत जी, तिजारत में मुज़ारबत हली सघे थी, तिजारत खां सवाइ सनत में ऐं अहिड़े क़िस्म जे ॿियनि कमनि में मुज़ारबत नथी थी सघे। मतिलबु इन जो इहो आहे त हिकिड़े तरफ़ खां पैसा हुजनि ऐं ॿिए तरफ़ खां हुनुरमंद ऐं माहिर माण्हू मौजूदु हुजनि ऐं उहे गॾिजी को कारखानो क़ाइमु कनि, त इहा मुज़ारबत जी शिकिल कारखाने में नथी हलाए सघे, इहो जाइज़ कोन थींदो। मुज़ारबत की फ़िक़ही हकीकत व माहियत के बारे में जो अर्ज़ किया गया है उससे ये मतलब पैदा होता है कि जब मुज़ारबत में सरमाए वाले फ़रीक़ को ये यकीन दिलाया जाए कि इसका असल सरमाया कर्ज़ की तरह महफूज रहेगा और नफ़ा भी ज़रूर मिलेगा, या ये कि उसमें यह तय हो कि मुनाफा की तकसीम निस्बती हिस्से से नहीं बल्कि सालाना या माहाना इतने फ़ीसद के हिसाब से होगी,
مثلاً 10% یا 15%، اور یہ کہ نفع کی تقسیم دوران معاملہ درمیان میں ہوتی رہے گی تو وہ معاملہ مضاربت کا معاملہ نہیں رہتا اور اس کے احکام مضاربت سے مختلف ہو جاتے ہیں۔ ان میں کافی پوائنٹس ہیں جن تم دھیان سے ٻدھی ہوں تو ان کی توجہ میں رکھو۔ مضاربت میں سرمایہ والو جو والی جگہ دور ہے ان کے یہ یقین ॾियारिजे تو تجھا پیسہ جترا تو ॾींदो ओतिरा ई तोखे मिलंदा، उन में कंहिं बि क़िस्म जो फ़र्क़ु न थींदो। त इहो मुज़ारबत जो उसूल ख़िलाफ़ु आहे। इहा सूरत मुज़ारबत मां निकिरी वेंदी। जेकॾहिं उनखे यकीन ॾियारिजे त तोखे नफ़ो ज़रूरु मिलंदो त इन सूरत में बि इहा शइ मुज़ारबत जे उसूलनि खां निकिरी वेंदी। जेकॾहिं इहो चइजेसि त पंहिंजो मामिलो त जेसि ताईं बि आहे पर नफ़ो तोखे सालाना ॾींदासीं, माहाना ॾींदासीं, त बि इहा सूरत मुज़ारबत जी सूरत मां निकिरी वेंदी। ऐं जेकॾहिं इहो तइ करे ॾिजे त तुंहिंजो नफ़ो हेतिरा % हूंदो, 5%, 10%, 15%, त इन सूरत में बि इहो मुज़ारबत न रहंदो, उनजो हुकुम अलॻि थी वेंदो। हाणे हिते इन सॼो कुझु ॿुधाइण खां पोइ यानी इस्तिलाही माना ऐं उन बुनियाद ते कुझु ज़रूरी शयूं ॿुधाइण खां पोइ मुसनफ़ वरी ॿीहर अचे थो उन कम ते जो पहिरें करणु खपे हा, पर जीअं हिते तरतीब में आहे त पाण हीअं था रखूं। उहो आहे मुज़ारबत जी लुग़वी माना। मुज़ारबत जे लुग़वी माना जे लाइ तव्हां चोथी 5 लाइन ते हलिया अचो। लफ़्ज़ मुज़ारबत की लुग़वी तहक़ीक़ ये है, इहो तव्हां सभु ॾिसी वठो त पोइ मां अॻिते पढ़ां। ये लफ्ज़ बाब मुफ़ालत का मस्दर है जिसका मादा मुजर्रद लफ्ज़ ज़रब है। आयो सां ॾिठो न? ठीक है। और ज़रब की लुगत में कई माने हैं। ये कुरान मजीद में कई मानाओं के लिए इस्तेमाल हुआ है। ठीक है। मसलन आ जाएँ फ़ज़रब रिक़ाब इज़रिब बिअसाकल हजर फ़ज़रिबू फ़ौक़ल आनाक वज़रिबूहुन्न। ये उनजी हिकिड़ी माना आहे। ठीकु आहे। इन में तव्हां ॾिसो था जेके बि आयतूं तव्हांजे साम्हूं आहिनि इन्हनि में ज़रब जी माना आहे मारणु। आयतुनि जी माना मुंहिंजे ख़्याल में ईंदी हूंदी पाण सभिनी खे। ठीकु आहे। फ़ज़रब रिक़ाब त पोइ कंधु मारणु जेको आहे आयत पूरीअ में हिकिड़ो लफ़्ज़ आयल आहे। इज़रिब बिअसाकल हजर पंहिंजी लठ पथर ते हण माना मार। फ़ज़रिबू फ़ौक़ल आनाक उन्हनि जे गर्दननि जे मथां हणो। ठीकु आहे। इहा माना वज़रिबूहुन्न उन्हनि खे मारियो औरतुनि खे। त इन में ज़रब माना मारण जी आहे। हिकिड़ी माना जेका ज़रब जी आहे उहा आहे मिसाल बयानु करण जी। उनजो हिकिड़ो ई मिसाल ॾिनो अथई यज़रिबुल्लाहुल अमसाल, अलाह ताला मिसाल बयानु करे थो। ठीकु आहे। टी माना जेका आहे ज़रब माना ज़मीन में हलण ऐं सफ़र करण जी आहे। उनजे लाइ हिन मिसाल ॾिनो आहे इज़ा ज़रबतुम फ़ी सबीलिल्लाह, जॾहिं तव्हां अलाह जे रस्ते में सफ़र कयो। इज़ा ज़रबतुम फ़िल अर्ज़, जॾहिं ज़मीन में तव्हां हलो। यज़रिबून फ़िल अर्ज़, ज़मीन में हलनि था। इहे सभु अलॻि अलॻि आयतुनि जा जुमिला आहिनि। चौथी माना ज़रब जी आहे का शइ कंहिंजे ज़िमे करणु, कंहिंजे मथां विझणु या मुसलत करणु। ज़ुरिबत अलैहिमुल ज़िल्लत वल मस्कन, उन्हनि जे मथां ज़िल्लत ऐं मस्कनत लॻाई वई आहे, मड़ी वई आहे या उन्हनि ते मुसलत कई वई आहे। ठीकु आहे। वल यज़रिबन बिख़ुमरिहिन्न अला जुयूबिहिन्न, पंहिंजूं चादरूं पंहिंजे गिरेबाननि जे मथां कनि, मथां हणनि रखनि। इन माना में फ़ज़रबना अला आज़ानिहिम फ़िल कहफ़। अच्छा, इहा जेका माना आहे इन खां परे माना थी ज़रूरत अचो। इन जी हिकिड़ी माना थींदी आहे थपकी ॾेई सुम्हारणु। ॿार खे बि पाण सुम्हारींदा आहियूं थपकी ॾेई, ऐं ख़ासि करे
हिते ॾींदा आहिनि जेका इनखे ज़रब चइबो आहे, कननि जे मथां थपकी ॾेई सुम्हारणु। ठीकु आहे, त उनजो मिसाल आहे फ़ज़रबना अला आज़ानिहिम फिल कहफ़। असां बि कहफ़ जे मामले में आहे हिते त उन्हनि जे कननि जे मथां थपकी हणे असां उन्हनि खे सुम्हारे छॾियो त उहे सुधारिया। इहे सभु मानाऊं आहिनि जेके तव्हां ॾिठियूं। मुफ़ालत जे बाब जी ख़ुसूसियत पाण मुज़ारत में पढ़ी चुका आहियूं, जंहिं जो मक़सदु हूंदो आहे दो या दो से ज़्यादा अशख़ास का बाहम किसी फ़ेल में शरीक होना, ॿिनि या ॿियनि खां वधीक माण्हुनि जो पाण में शरीक थियणु। इन करे मुज़ारबत जी माना थींदी ॿिनि माण्हुनि जो पाण में हिक ॿिए सां को मामिलो करणु। ठीकु आहे, ज़रब जे फ़ेल में शरीक थियणु। जीअं मुक़ातल जी माना आहे ॿिनि शख़्सनि जो हिक ॿिए सां विढ़णु, क़त्ल जे कम में शरीक थियणु। मुसाफ़िर जी माना छा आहे, ॿ माण्हू पाण में हिक ॿिए सां काकुर पाए मिलनि। ठीकु आहे, मुसाफ़िर चइबो आहे। त इहा माना मुफ़ालत जे बाब में लाज़मी रखियलु आहे। जेकॾहिं मुज़ारबत जी बुनियादु ज़रबुनि मारणु वरितो वञे त हिन जो मतिलबु थींदो ॿिनि माण्हुनि जो हिक ॿिए खे मारणु। ठीकु आहे, ज़रब माना बयानु करणु थींदो त पोइ मुज़ारबत जी माना थींदी ॿिनि माण्हुनि जो हिक ॿिए सां बयानु करणु, पंहिंजूं ॻाल्हियूं पोज़ीशन्स ॿुधाइणु। ज़मीन में हलणु ऐं सफ़रु करणु मुराद हूंदी त पोइ मुज़ारबत जी माना थींदी ॿिनि शख़्सनि जो पाण में गॾिजी ज़मीन में सफ़रु करणु। हिक ॿिए जे मथां का शइ विझणु मुराद थींदी, जेका माना हिन जी हिकिड़ी आहे। मुसलत करणु हिन जी माना थींदी, त मुज़ारबत जी माना थींदी माण्हू ॿ ॼणा हिक ॿिए जे मथां के शयूं मुसलत कनि। ठीकु आहे, अगरि ज़रब जी माना हिक शइ जो ॿी शइ सां मिलाइणु मुराद थींदी, इन माना में बि ईंदो आहे। मथे हिन जो मिसाल ॾिनो कोन अथई, पर हिन माना में बि ज़रब ईंदो आहे। त पोइ मुज़ारबत जी माना थींदी ॿ माण्हू पाण में कुझु शयूं हिक ॿिए सां जोड़नि ऐं मिलाइनि। ठीकु आहे, इहे सभिनी सूरतुनि में जेके मानाऊं थियूं थियनि उहे थो ॿुधाए। इन्हनि सभिनी मानाउनि जे एतबार सां तव्हां ॾिसंदव ऐं सोचींदव त कहिड़ी माना आहे जंहिंजी मुमासिलत शरी माना सां वधीक वेझी आहे। मुज़ारबत में रबुल माल ऐं आमिल यानी मुज़ारिब पाण में मारण में शरीक न थींदा, न गॾिजी कंहिंखे मारींदा हुजनि। इन करे इन माना में त मुज़ारबत ठहे कान थी। सवाइ इन सूरत जे त हिन जो मतिलबु इहो वठिजे त जॾहिं मुज़ारबत जो मामिलो तइ थींदो आहे त पाण वटि हिकिड़ी रिवायत थिए न त मामिलो तइ करण महिल हथु मिलाईंदा आहियूं, अरब वरी हीअं ताड़ी मिलाईंदा, हथ जे मथां हथु हणणु। त इन निस्बत सां चइजे त चूंकि हिन मामले में हथ ते हथु ॿई मिलाईंदा आहिनि, मुज़ारबत जी माना हुन में शामिलु आहे, त इन करे इनखे मुज़ारबत सॾियो वियो हुजे। इन खां सवाइ हिन जी ॿी का बि निस्बत पाण में कान्हे का। निहाया इब्न अल असीर में अब्दुल्ला बिन उमर जो कौल आहे फ़अरदतु अन अज़रिब अला यदिही ऐं अअख़ुद मअहू, मूं इरादो कयो त उनजे हथ ते हणां, माना उनजी माना इहा आहे त माना मां उन सां बे जो मामिलो फाइनल कयां। त उनजी तौजीह सां ॿुधाइनि लिअन्न मिन आदत नासिल मुतबाई आहिनि ऐं यज़ अहदुहुमा यदहु बिल आख़िर इन अख़द तबाह। छो त माण्हुनि जी आम आदत आहे त जॾहिं मामिलो बे जो कंदा आहिनि हिक ॿिए सां त पोइ हथ जे मथां हथु रखंदा आहिनि, यानी तिरी हणंदा आहिनि या हथु मिलाईंदा आहिनि। ठीकु आहे, ॿी जेका लुगी माना आहे अॻिते हलो थोरो ॿ टे लाइनूं छॾे। दूसरे लुगी माना से फ़िक़ी माना की मुनासिबत मौजूद है, क्योंकि फ़िक़ी माना में भी रब्बुल माल और आमिल दोनों एक दूसरे के लिए उसका हिस्सा वगैरह बयान करते हैं। जेका ॿी माना हुई न ज़रबुनि जी माना बयानु करणु,
त उनजी हिकिड़ी निस्बत आहे त ॿई धुरियूं पाण सां मामला बयानु कंदियूं आहिनि। तव्हांजी तरफ़ खां पैसो, मुंहिंजी तरफ़ खां कमु, जेका बि सूरत हूंदी आहे उहे सां बयानु कंदा आहिनि। इन माना में हिकिड़ी मुताबिक़त मौजूदु आहे जेका मुमकिन थी सघे थी। इन बयान खे हिकु रिवायत में लफ़्ज़ ज़र्ब सां ताबीर कयो वियो आहे। रिवायत जा लफ़्ज़ हिन तरह अन हकीम बिन हज़ाम कान यश्तरितु अला रजुल इज़ा आताहु मालन मुक़ारिज़तन यज़रिबु लहू बिही, यानी हज़रत हकीम बिन हज़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हु जॾहिं कंहिंखे किराज़ जी सूरत में माल ॾींदो हो त पोइ ईअं हथु हणंदो, हथ जे मथां हथु रखंदो। फ़ुक़हा शाफ़ी ने इसी दूसरी तवजीह को इख्तियार किया, यानी ये कि मामला मुज़ारबत कहने की वजह यह है कि इसमें हर दो फरीक एक दूसरे के लिए उसका हिस्सा वगैरह बयान करते हैं। मुज़ारबत के तीसरे लुग़वी माना यानी दो आदमियों का बाहम दिगर ज़मीन में चलने और सफ़र करने में शरीक होना, और फ़िकी माना के दरमियान बज़ाहिर कोई मुमासलत और मुनासिबत नज़र नहीं आती। माना इन टी माना जी फ़िकी माना सां का मुनासिबत नज़र नथी अचे, छाकाणि त मुज़ारबत जे मामले में रबुल माल ऐं आमिल हिक ॿिए सां ज़मीन ते कोन हलंदा आहिनि, न सफ़र कंदा आहिनि। ऐं सफ़र सिर्फ़ु मुज़ारिब कंदो आहे जेकॾहिं हुनखे कमु करिणो हुजे, तिजारत करणी हुजे, सफ़र करिणो पवे त साहिब माल जेको माल रासुल माल या छा चइजे साहिबुल माल उहो कंहिं बि क़िस्म जो सफ़र न कंदो आहे। इन करे इन माना जो पाण में को बि तालुक़ कोन्हे। और मुज़ारबत के इस लुग़वी माना के साथ मुमासलत के लिए ज़रूरी है कि दोनों फरीक ज़रबुन फिल अर्ज़ के फ़ेल में शरीक हों, तो ये शरीक न हूंदा आहिनि, इन करे मुनासिबत कान्हे। हाणे इहा जेका माना आहे सफ़र करण वारी माना, इन जी का मुताबिक़त मुज़ारबत सां कान्हे, पर चवे थो त अजीब इहो आहे त असांजे हनफ़ी फ़क़ीहनि वटि वरी इन माना खे इख़्तियार कयो वियो आहे। मुज़ारबत जी इहा माना यानी सफ़र करण वारी माना खे इख़्तियार कयो वियो आहे। उनजो वजह वक़्तु ॿुधाए थो त शायदि अलावा ज़रबुन फिल अर्ज़ के अल्फाज तिजारती चलत फिरत और कारोबारी सफ़र के लिए ख़ासि नहीं। इन जी मुताबिक़त हिकु इन वजह सां बि कान्हे त इहो ज़रबुन फिल अर्ज़ जी माना सिर्फ़ु तिजारत कान्हे, पर जिहाद जे लाइ बि इहो इस्तेमालु थियो आहे लफ़्ज़, जीअं क़ुर मजीद में असीं मुख़्तलिफ़ आयतुनि में ॾिसी सघूं था। मिसाल सूरत निसा जी आयत नंबर 94 और आयत नंबर 100 तव्हां ॾिसंदो त उन में तिजारती सफ़र सां गॾु जिहाद लाइ सफ़र जी माना बि शामिलु आहे। मुसन्निफ़ जंहिं माना खे इख़्तियार कयो आहे उहा 6 नंबर माना आहे, दो चीज़ों का आपस में खलत वलत कर देना। जेका इहा माना थी आख़िरी जंहिंजो उन क़ुर मजीद मां को मिसाल कोन ॾिनो या लुग़त मां मथे को मिसाल कोन ॾिनी, पर पाण उनखे थो इख़्तियार करे त मुज़ारबत में ॿई धुरियूं हिक ॿिए जे मथां पंहिंजियूं शयूं बयानु कंदियूं आहिनि, इन करे हिन मां मुज़ारबत जी माना वधीक बहितर आहे। इन खां पोइ जेका शइ अहम आहे उहा अॻी पैराग्राफ में आहे, उहा इहा आहे त मुज़ारबत जो ॿियो नालो किराज़ ऐं मुक़ारिज़ आहे, ऐं इहो अहल मदीना या अहल हिजाज़ यानी अहल हिजाज़ जो मतिलबु आहे मको ऐं हुनजे आसपास जा माण्हू, इहे किराज़ जे नाले सां मुज़ारबत जे मामले खे बयानु कंदा। ऐं इराक़ में इन क़िस्म जे मुआमले खे मुज़ारबत सॾियो वेंदो, जंहिं शइ खे मुज़ारबत सॾिजे थो इराक़ में हुनखे मुज़ारबत सॾींदा, उन ई शइ खे हिजाज़ में किराज़ सॾींदा या मुक़ारिज़त सॾींदा। हदीस जी किताबनि में ऐं मालिकी शाफ़ी हंबली फ़िक़ह जी किताबनि में इन खे किराज़ जे नाले सां बयानु कयो वियो आहे। ठीकु आहे, ऐं इन मामले खे किराज़ ऐं मुक़ारिज़ चवण जा ॿ वजह आहिनि। हिकु इहो त असुलु कर्ज़ आहे जंहिंजी लुग़वी माना आहे
कंहिं शइ खे उनजो कुझु हिसो कटे ॾियणु। कर्ज़ जी माना सुठो आहे कटणु, ठीकु आहे। ऐं कर्ज़ खे बि इन करे कर्ज़ु चइबो आहे जो पंहिंजे पैसनि मां कुझु हिसो कढी ॿिए खे ॾिबो आहे। त हिन खे बि मुक़ारिज़ या क़िरात इन करे थो चइजे त साहिबु माल पंहिंजे माल मां कुझु हिसो ॿिए खे तिजारत करण ॾींदो आहे, इन करे हिनखे मुक़ारिज़ा चयो वेंदो आहे या क़िराज़ चयो वेंदो आहे। बाब मुफ़ालत जी ख़ासियत मुशारकत जे लिहाज़ सां क़िराज़ ऐं मुक़ारिज़े जी माना थी ॿ माण्हू कंहिं शइ खे कंहिं शइ जो कुझु हिसो कटे ऐं उन में शामिलु थियनि। त मिसाल रबुल माल जेको आहे पंहिंजे माल जो कुझु हिसो कटे अलॻि कंदो आहे, ऐं कमु करण वारो पंहिंजी महिनत ऐं पंहिंजो फ़न, पंहिंजो कमु, पंहिंजो वक़्त मां कढी अलॻि करे शामिलु कंदो आहे। त इन माना में हिनखे क़िराज़ ऐं मुक़ारिज़ा चयो वेंदो आहे। ॿियो वजह हीअ आहे त मुक़ारिज़ जी लुग़त में मुसावत जी माना बि ईंदी आहे, यानी बराबरी। छाकाणि त हिन मामले में रबुल माल ऐं आमल में जेका हैसियत हूंदी आहे न उहा मुसावियाना हूंदी आहे। हिक जो माल ॿिए जो कमु ऐं ॿिन्ही जी हैसियत हिक जहिड़ी हुजण करे ऐं नफ़े में इस्तिकाक में ॿई बराबरि हूंदा आहिनि। इन करे हिन मामले खे मुक़ारिज़ सां सॾियो वेंदो आहे। हाणे हीअ थो ॿुधाए त मुज़ारबत जे जवाज़ जी नोयत कहिड़ी आहे। मुज़ारबत जे जवाज़ जे लाइ हिन इहो वाज़िह कयो आहे हिते त मुज़ारबत जाइज़ आहे, पर जाइज़ मथां वाजिबु आहे, सुन्नत आहे, मुस्तहब आहे या मकरूह आहे। हिन मां कहिड़ी सूरत हिन जी आहे, हिन ते थोरी बहस करे। इन ते बहस खां पहिरीं इन जे सबूत ते हाणे ॻाल्हाए थो, मुज़ारबत जा क़ुरानी दलील ऐं पोइ अहादीस जा दलील, उनखां पोइ उन जा ॿिया दलील बि कनि, उन्हनि ते थो अचे। सभ खां पहिरीं इन मामले में जेके क़ुरान मजीद खां दलील थी सघनि था या जेके पेश कया विया आहिनि उहे थोरी बयानु करियूं। सूरत मुज़म्मिल जी आयत व आख़रून यज़रिबून फिल अर्ज़ यब्तगून मिन फ़ज़लिल्लाह, ऐं ॿिया उहे जेके ज़मीन में मारींदा, टेर हणंदा, सफ़र कंदा ऐं अलाह जो फज़ुल तलाश कंदा, माना दौलत जे हुसूल लाइ महिनत कंदा। त इन में यज़रिबून जो लफ़्ज़ आहे, इन मां हिन मुज़ारबत मुराद वरिती आहे। लेकिन ये कहते हैं कि ये फरमाना और लफ्ज़ यज़रिबून से इस्तिदलाल करना कई वजूह से नाकाबिल फ़हम और नाकाबिल कबूल है। पहली वजह यह है कि ये मामला अहले हिजाज़ की लुग़त और बोल चाल में मुज़ारबत के नाम से मुतारिफ़ ही नहीं था। कुरान मजीद हिजाज़ में लथो आहे, कूफ़े में तो कोन लथो आहे। त जेका इस्तिलाह कूफ़े में इस्तेमालु पई थी कुरान मजीद में उहा इस्तेमालु थिए, बल्कि हिजाज़ में मुक़ारिज़ जी इस्तिलाह इस्तेमालु थींदी। मुक़ारिज़ के नाम से मशहूर मारूफ़ था। और कुरान चूँकि अहले इराक़ की लुग़त में नहीं बल्कि अहले हिजाज़ की लुग़त में और मक्का व मदीना में मुरवज ज़बान में नाज़िल हुआ है, लिहाजा आयत मज़बूत से क़िराज़ व मुक़ारिज़ा का जवाज़ कैसे निकाला जा सकता है। बीच है याद दूसरे अल्फाज में मतलब ये हुआ कि अगर ये ख़ास माशी मामला अहले हिजाज़ की ज़बान में जिसके मुताबिक कुरान करीम नाज़िल हुआ मुज़ारबत के नाम से मशहूर मारूफ होता तो आयत मज़कूर के लफ्ज़ यज़रिबून से खींच तान कर उसका जवाज़ निकाला जा सकता था। लेकिन चूँकि ये मुज़ारबत के नाम से नहीं क़िराज़ व मुक़ारिज़ा के नाम से मशहूर मारूफ था, लिहाजा लफ्ज़ यज़रिबून में उसकी तरफ कोई इशारा मौजूद नहीं है, इससे उसका कोई जवाज़ नहीं निकलता। ये बात मेरे ख्याल में यह बात समझ में अची हुई। ॿियो वजह हीअ आहे त ये भी मान लिया जाए कि अहले हिजाज़ के यहाँ ये मामला क़िराज़ के साथ साथ गो कम सही लेकिन मुज़ारबत के नाम से भी मुतारफ़ था, तो भी आयत मज़कूर से इसका जवाब साबित नहीं होता। क्यों? क्योंकि ज़रबुन फिल अर्ज़ के अल्फाज जैसा कि पीछे मुज़ारबत की लुग़वी बहस में अर्ज़ किया गया तिजारती सफ़र के लिए मखसूस नहीं,
اس لیے کہ قرآن مجید میں سفر جہاد کے لیے بھی یہی الفاظ استعمال ہوئے، یعنی یہی الفاظ نہ صرف تجارت کے لیے استعمال ہوئے ہیں بلکہ جہاد کے لیے بھی استعمال ہوئے ہیں۔ یا ایھا الذین آمنوا اذا ضربتم فی سبیل اللہ فتبینوا ولا تقولوا لمن القى الیکم السلام لست مؤمنا۔ تو اتنے بھی ضربتم جو لفظ استعمال کیا ہے تو معنی جہاد میں سفر کرنا ہے۔ سورۃ النساء میں ہے وَإِذَا ضَرَبْتُمْ فِي الْأَرْضِ فَلَيْسَ عَلَيْكُمْ جُنَاحٌ أَن تَقْصُرُوا مِنَ الصَّلَاةِ إِنْ خِفْتُمْ أَن يَفْتِنَكُمُ الَّذِينَ كَفَرُوا۔ تو اتنے بھی ضربتم فی الارض آیا ہوا ہے جو کو جہاد کے معنی میں استعمال کیا ہے۔ قرآن مجید کی ان دو آیتوں میں صاف ظاہر ہوتا ہے کہ ضرب فی الارض تجارتی سفر سے مختص نہیں بلکہ تجارتی اور غیر تجارتی دونوں قسم کے سفروں کے لیے عام ہے۔ اگر اس کے ساتھ ابتداء فضل اللہ کے الفاظ ہوں تو ان کی وجہ سے ان کا مطلب تجارتی سفر ہو جاتا ہے، خواہ وہ سفر اپنے مال کے ساتھ اپنی تجارت کے لیے ہو یا دوسرے کے مال کے ساتھ متعین اجرت و تنخواہ کے بدلے ہو یا دوسرے کے مال کے ساتھ منافع کے ایک نسبتی حصے کی خاطر ہو۔ یعنی یہ سفر مضاربت کی صورت میں بھی ہو سکتا ہے، دوسرے طریقے کے کاروبار کے لیے بھی ہو سکتا ہے، تو اس لیے سفر سے مراد مضاربت نہیں لی جا سکتی ہے مخصوص۔ آیت مذکورہ میں یضربون فی الارض من فضل اللہ کے معنی ہوئے دوسرے وہ جو رزق و مال کی طلب و تلاش کے لیے زمین میں دوڑ دھوپ اور سفر کرتے ہیں۔ ان میں سب سے پہلے وہ لوگ آتے ہیں جو اپنے مال کے ساتھ اپنے نفع کے لیے ادھر ادھر جاتے ہیں، وہ تجارتی سفر کرتے ہیں، کیونکہ عموماً یہی ہوتا ہے کہ لوگ اپنے مال کے ساتھ اپنے نفع کی خاطر دوڑ دھوپ اور تجارتی سفر کرتے ہیں۔ پھر وہ لوگ آتے ہیں جو ملازم کے طور پر متعین اجرت اور تنخواہ کے بدلے دوسرے کے لیے تجارتی دوڑ دھوپ اور سفر کرتے ہیں، یا مضارب کے طور پر نفع کے نسبتی حصے کے بدلے تجارتی سفر کرتے ہیں۔ اس طرح اس میں وہ لوگ بھی آتے ہیں جو ادھر ادھر محنت مزدوری کر کے رزق و مال کماتے اور حاصل کرتے ہیں، تو یہ سب صورتیں اس میں شامل ہو سکتی ہیں، ٹھیک ہے۔ لہذا آیت مذکور کو ایسے تجارتی سفر کے ساتھ خاص کر دینا جو مضاربت کے تحت ہوتا ہے زبردستی کی بات ہے اور استدلال کے مسلم اصولوں کے خلاف ہے۔ خلاصہ یہ کہ یضربون فی الارض کا مطلب مضاربت کا تجارتی سفر لینا نہ لغت و علم صرف کی روح سے صحیح ہے اور نہ عقل اور منطق کی روح سے صحیح ہے، لہذا اس سے کسی طرح مضاربت کا جواز نہیں نکلتا۔ ان آیت میں مضاربت و جواز نہ تو نکلے۔ بعض علماء حضرات نے جواز مضاربت سے متعلق قرآن مجید کی دو اور آیات بھی پیش کی ہیں۔ ایک سورۃ الجمعہ کی آیت فَإِذَا قُضِيَتِ الصَّلَاةُ فَانتَشِرُوا فِي الْأَرْضِ وَابْتَغُوا مِن فَضْلِ اللَّهِ، دوسری لَيْسَ عَلَيْكُمْ جُنَاحٌ أَن تَبْتَغُوا فَضْلًا مِن رَبِّكُمْ۔ تو ان میں فضل جی تلاش لا نکرن کے انہیں مضاربت لا استعمال کیا ہے۔ یہ دونوں آیتیں مضاربت سے متعلق نہیں ہیں بلکہ مطلق معاش جد و جہد سے متعلق ہیں۔ ان میں مضاربت ثابت نہیں تھے تو ان میں مطلق معاش کی کوشش کرنے جو ذکر آئے، مضاربت جو ذکر نہ ہے۔ ہاں اگیں پیرات ہلیا چو صفحے نمبر 63 کو جاتے ہیں۔ بہرحال یہ حقیقت واقع ہے کہ قرآن حکیم میں قراض و مضاربت کے جواز یا عدم جواز سے متعلق کوئی جزوی تفصیلی دلیل نہیں ملتی، یعنی کوئی ایسی آیت نہیں ملتی جس میں خاص طور پر قراض و مضاربت کے جواز یا عدم جواز کا واضح ذکر ہو۔ یہی وجہ ہے کہ بعض علماء جیسے ابن حزم اور ابن رشد وغیرہ نے دعوے کے ساتھ لکھا ہے کہ فقہ کے ہر باب کے لیے کتاب و سنت اور قرآن و حدیث سے دلیل ملتی ہے سوائے قراض اور مضاربت کے۔ ابن حزم اور ابن رشد کہتے ہیں کہ قراض اور مضاربت کے لیے نہ قرآن میں دلیل موجود ہے نہ حدیث میں موجود ہے۔ چلو اگلے صفحے پر آ جائیں۔ لیکن مصنف کہتے ہیں کہ کیونکہ مضاربت جائز ہے کسی نہ کسی شکل میں، یعنی ایک مخصوص حالت میں، اس لیے ان کا قرآن مجید میں دلیل ہونا چاہیے، اور کوئی بھی ایسی چیز جس کے ساتھ ہماری معاشی ضرورتیں وابستہ ہیں
ان کے لیے قرآن مجید میں اصولی معلومات کا ہونا ضروری ہے۔ تو یہ جب آگے آخر میں بحث کریں گے تو وہاں پر یہ ثابت کریں گے۔ فی الحال حدیث کی کتابوں پر یہ بحث کرتے ہیں کہ حدیث میں مضاربت کے بارے میں کیا ہے۔ سب سے پہلے جو چیز عرض کر دینا ضروری ہے وہ یہ کہ جہاں تک حدیث کی جو مشہور و معتبر کتابیں ہیں، سیاہ ستہ ہیں خاص طور پر، ان میں 4 کتابیں صحیح بخاری، صحیح مسلم، جامع ترمذی، سنن نسائی، ان میں قراءت اور مضاربت سے متعلق کوئی حدیث موجود نہیں، بلکہ سرے سے ان کے اندر قراءت اور مضاربت کا کوئی باب ہی نہیں۔ تو ان اہم 4 کتابوں میں تو مضاربت کے بارے میں کچھ بھی نہیں ہے۔ البتہ سنن ابی داؤد اور سنن ابن ماجہ میں باب موجود ہے۔ سنن ابی داؤد میں باب کا عنوان ہے باب فی المضارب یخالف، لیکن اس میں کوئی ایسی حدیث مذکور نہیں جو کسی طرح کی قراءت و مضاربت سے متعلق ہو۔ اس میں جو 2 حدیثیں بیان کی گئی ہیں، ایک کے راوی حضرت عروۃ الباری ہیں اور الفاظ یہ ہیں۔ حضرت عروہ نے روایت کرتے ہوئے کہا ہے کہ نبی صلی اللہ علیہ وسلم نے اسے 1 دینار دے کر فرمایا کہ اس سے قربانی کی بکری خریدو، اور اس نے جا کر اسے 2 بکریاں خریدیں، پھر 1 بکری 1 دینار سے بیچ دی اور 1 بکری اور دینار حضور صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں پیش کیے۔ حضور صلی اللہ علیہ وسلم نے ماجرا سن کر حضور صلی اللہ علیہ وسلم خوش ہوئے اور دعا فرمائی کہ تیری تجارت میں برکت ہو۔ چنانچہ اس دعا کے نتیجے میں وہ مٹی بھی خریدتے تو ضرور نفع پاتے۔ ٹھیک ہے، تو نبی صلی اللہ علیہ وسلم کی اس کو دعا بھی ہوئی، لیکن معاملے کو دیکھ لیں کیا ہے کہ نبی صلی اللہ علیہ وسلم نے اس کو 1 روپیہ دیا، 1 دینار دیا کہ جاؤ 1 بکری خرید کرو۔ اس نے 1 دینار میں 2 خرید کر لی اور پھر 1 روپے میں 1 دینار میں بیچ دی، دینار وہی واپس لے کر آگے حضور صلی اللہ علیہ وسلم کے پاس اور بکری بھی دے دی۔ تو نبی صلی اللہ علیہ وسلم نے سن کر خوشی کا اظہار کیا اور دعا بھی دی۔ دوسری حدیث حکیم بن حزام کی ہے، ان رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم بعث معه بدینار یشتری له اضحیۃ، یعنی انہیں کہ حضور صلی اللہ علیہ وسلم جن کو دینار ڈنو تو نبی صلی اللہ علیہ وسلم جا قربانی جو جانور خرید کرے چھے تو ان 1 دینار میں ونی ہکڑی شے خرید کئی، یعنی بکری یا بکر جو کو خرید کہیں وہ ذکر نہ ہے، 1 دینار میں ورتیں وری ان کے وکیں، پر وہ وکیں 2 دینارن میں، وری 1 دینار میں ساڳियो وٹھی دینار ہکڑو بچائے نبی صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں کھنی آयो۔ نبی صلی اللہ علیہ وسلم نے ان کے دعا ॾिनी ऐं जेको 1 रुपयो 1 दीनार वधीक हिन हासिलु कयो उहो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदको करे छॾियो ऐं हकीम बिन हज़ाम जा दुआ बि घुरी। त हाणे इन में पाण सिधो पे था ॾिसूं त मुज़ारबत जी का बि शिकिल मौजूदु कान्हे का। मुज़ारबत में ईअं थींदो आहे न त हिकिड़ो माण्हू तव्हांखे पैसा थो ॾिए त तव्हां वञी कारोबार कयो, पोइ हुन मां नफ़ो कमायो त उहो खणी अचो ऐं वधो थींदो या जेको का शइ तइ थींदी मामिलो तइ थींदो। हीअ त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन शइ ख़रीद करण लाइ चयो त उन जे बदिले में उहो ख़रीद करण महिल 1 रुपए खे 2 रुपया ठाहिया, त इन में मुज़ारबत जी का सूरत कान्हे का। औनुल मबूद और बज़ुल मजहूद, ये 2 शरह हैं सुनन अबी दाऊद के। इन हदीसों की शरह में उन्होंने लिखा है कि सनद के लिहाज से ये दोनों ज़ईफ़ हैं और मुज़ारबत से कतई गैर मुतल्लिक़ है। हदीसें सनद के एतबार से भी ठीक नहीं है और इनका ताल्लुक़ मुज़ारबत से भी नहीं है। सुनन इब्न माजा के में बाब का उन्वान है बाब शिरकत वल मुज़ारबत, ठीक है, और इस उन्वान के तहत भी जो हदीस आती है वो यहाँ बयान करते हैं। अन सुहैब रज़ी अल्लाह तआला अन्हु क़ाल क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलासुन फ़ीहिन्नल अलबरका अलबै इला अजल वल मुक़ारज़ह व इख़लातुल बुर्र बिश्शईर लिल बैत ला लिल बै, यानी 3 शयूं अहिड़ियूं आहिनि जिन में बरकत आहे। हिकिड़े वक़्त ताईं मुक़ररु वक़्त ताईं बै, ॿियो मुक़ारज़ह यानी मुज़ारबत, ऐं ॿियो त कणिक खे जवन सां मिलाइजे पर पंहिंजे खाइण जे लाइ, विकिरे जे लाइ न, ठीकु आहे। इन्हनि शयुनि में बरकत आहे।
محدثین نے لکھا ہے کہ چونکہ اس حدیث کی سند میں دو راوی مجہول ہیں، ایک نصر بن القاسم اور دوسرا عبد الرحیم بن داؤد، ان کرے یہ حدیث ضعیف ناقابل اعتماد ہے۔ حافظ ابن حجر نے تہذیب التہذیب جلد 10 صفحہ 432 پر نصر بن القاسم کے ترجمے میں حدیث مذکور کو نقل کر کے لکھا ہے، قال البخاری و ھذا موضوع، امام بخاری نے اس حدیث کو موضوع قرار دیا ہے۔ ان جو مطلب یہ تھو تو پوری سیاست میں مانا سیاست جا 4 کتاب پڑھی ذکر تھی جا باقین میں جے حدیثوں ان کی پوزیشن واضح تھی، ان کا نتیجو نکتو تو سیاست میں کا بھی مرفوع حدیث موجود کانے جمع مزاربت کے ثابت کر سکتے ہیں، اقراض کے ثابت کر سکتے ہیں۔ امام بیہقی نے بھی سنن الکبریٰ میں ایک حدیث نقل کی ہے اور خود ہی اس کو ضعیف قرار دیا ہے۔ وہ حدیث یہ ہے، ابو الجارود نے حبیب بن یسار سے، اس نے عبداللہ بن عباس سے روایت کیا کہ حضرت عباس جب کسی کو مزاربت پر مال دیتے تو یہ شرط لگاتے کہ وہ اس مال کے ساتھ نہ بحری سفر کرے گا، نہ کسی وادی میں اترے گا اور نہ کوئی زندہ جانور خریدے گا۔ اگر اس نے ایسا کیا تو وہ نقصان کا ضامن اور ذمہ دار ہوگا۔ جب یہ شرط رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے سامنے پیش کی گئی تو آپ نے اسے جائز ٹھہرایا اور اس کی اجازت دی۔ امام بیہقی نے اس حدیث کو ضعیف ہونے کی وجہ یہ لکھی ہے کہ اس کے سند میں ابو الجارود زیاد بن المنذر نامی جو راوی ہے، امام یحییٰ بن معین نے اس کو جھوٹا اور کاذب لکھا ہے، اور باقی ائمہ جرح و تعدیل نے اس کی تضعیف کی ہے، لہذا یہ حدیث ناقابل استدلال ہے۔ واضح رہے کہ علامہ ابن حجر نے تہذیب التہذیب میں ابو الجارود کے متعلق محدثین کے جو اقوال نقل کیے ہیں ان میں سے چند یہ نقل کرتے ہیں۔ یحییٰ بن معین کا قول ہے، کذاب عدو اللہ لیس بسوی، مطلب یہ جھوٹے تھے، اللہ کے دشمن تھے، ایک پیسے کے برابر بھی اس کا کوئی رتبہ نہیں تھا۔ ابو حاتم بن حبان کہتے ہیں کان رافضین یضع الحدیث، یہ رافضی تھے اور حدیث گھڑتے تھے، بناتے تھے۔ اور امام احمد بن حنبل کہتے ہیں کہ یہ متروک الحدیث ہے۔ ابن عبد البر کہتے ہیں اتفقوا علی انہ ضعیف الحدیث منکر، سب نے اتفاق کیا ہے کہ یہ ضعیف الحدیث تھا اور منکر تھا۔ پھر چونکہ مدینہ منورہ میں یہ معاملہ مزاربت کے نام سے نہیں، قراض اور مقارضہ کے نام سے مشہور تھا، لہذا حدیث میں مزاربت کا لفظ اس کی گمازی کرتا ہے کہ یہ عراق میں بنائی گئی حدیثیں ہیں، کیونکہ ابو الجارود کوفی ہیں اور عراق میں یہ معاملہ مزاربت کے لفظ سے مشہور تھا۔ عبد الراوی کوفی تھا تو اس نے جب کوئی حدیث پیش کی تو اس میں لفظ بھی مزاربت کا استعمال کیا، ایسا لفظ جو مدینے اور مکے میں استعمال ہی نہیں ہوتا تھا، تو اس لفظ کے استعمال نے بھی واضح کر دیا کہ یہ حدیث جو تھی وہ موضوع ہے، صحیح نہیں ہے۔ ایک اہم ملاحظہ ہے، اس کو بھی دیکھ لیں۔ بہرحال جیسا کہ بعض محقق علماء کرام نے لکھا ہے، یہ ناقابل انکار حقیقت ہے کہ قراض و مزاربت کے ثبوت سے متعلق کوئی ایک بھی ایسی حدیث نبوی نہیں ملتی جو مرفوع اور محدثین کے نزدیک صحیح ہو۔ البتہ مختلف کتب حدیث میں ایسے آثار صحابہ ضرور ملتے ہیں جن سے قراض و مزاربت کا محدود جواز مفہوم ہوتا ہے۔ آثار پیش کرنے سے پہلے، آثار بیان کرنے کو پہلے مصنف تو یہ شے واضح کرن گھرے، کلیئر کرن گھرے تو نبی صلی اللہ علیہ وسلم جو کو پانچو تجارت جو معاملو حضرت خدیجۃ الکبریٰ رضی اللہ تعالیٰ عنہ سے کہو تو وہ کہڑو وہ مزاربت جو ہو تو وہ مزاربت جائز تھی سو نبی صلی اللہ علیہ وسلم نے کہو ہے، حالانکہ وہ نبی علیہ السلام نبوت کا 15 سال پر ہی کہو، نبوت کا اگ میں جو معاملو ہے، پر کو نبی علیہ السلام جو کہو ہے وہ کہڑو ہے وہ ॾिसणो پवंदो۔ हिन शुरू खां वठी किताब लिखिया आहिनि सीरत जा, छो त हीउ वाक़ियो सही तरीक़े सां सीरत में बयानु थियो आहे, तबक़ात इब्न सअद में ऐं ॿियनि अहिड़नि किताबनि में। ऐं आख़िर में
जेको बयानु थियो आहे उनजो पाण तर्जुमो था पढ़ूं। सुफ़े नंबर 352 359। नफ़ीसा बिन्त मनीयह ने रिवायत करते हुए कहा कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब 25 साल की उम्र को पहुँचे तो उनसे उनके मुरब्बी चचा अबू तालिब ने फरमाया कि शदीद कहर साली की वजह से मेरे पास कोई माल नहीं, नादार हो गया हूँ और इधर आपकी कौम का कारवान शाम जाने के लिए तैयार है और खदीजा बिन्त खुवैलिद आपकी कौम की कुछ लोगों को अपने काफ़िलों में भेज रही है। अगर आप उसके पास जाएं और उसको अपने मुतल्लिक़ कहें तो फ़ौरन आपको भेजने के लिए तैयार हो जाएगी। चचा भतीजे की इस बातचीत का जब हज़रत खदीजा को इल्म हुआ तो उसने इस बारे में हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से फरमाया कि आप मेरे तिजारती काफ़िले में शाम जाएं तो मैं आपको इसका 2 गुना दूँगी जो मैं आपकी कौम के किसी दूसरे शख्स को देती हूँ। ॿियनि माण्हुनि खे हज़रत खदीजा मोकिलियो पे ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे संदन चाचे चयो त तव्हां बि वञो त तव्हांखे मोकिले सघे थी। त हज़रत खदीजा चयो त जेतिरो मां ॿियनि खे थी ॾियां तव्हांखे उनखां मां डबल ॾींदुसि, तव्हां जेकर मुंहिंजे तिजारे जे काफ़िले सां वञो। ठीकु आहे। हाणे अॻी जेका रिवायत आहे इन सिलसिले में थोरो हिनखे अञा वधीक वाज़े थी करे। अब्दुल्ला बिन मोहम्मद बिन अकील ने रिवायत किया कि हज़रत अबू तालिब ने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से कहा, भतीजे ये पता चला है कि खदीजा ने फ़लाँ आदमी की उजरत 2 जवान ऊँट तय की है जिसे वो तिजारत के सिलसिले में शाम भेज रही है और हम ये पसंद नहीं करते कि वो आपको भी इतनी ही उजरत दे, क्या आप उनसे बात करना पसंद करेंगे? तो हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मैं ये पसंद नहीं करता। तो फिर अबू तालिब खुद हज़रत खदीजा के पास गए और कहा, आप मोहम्मद को तिजारती सफ़र के लिए अजीर बनाना चाहती हैं और यह भी कहा कि मुझे मालूम हुआ है कि आपने फ़लाँ शख्स की उजरत 2 जवान ऊँट मुकर्रर की है, लेकिन हम मोहम्मद के लिए 4 से कम ऊँटों पर राज़ी न होंगे। तो हज़रत खदीजा कुबरा रज़ी अल्लाह तआला ने जवाब दिया कि अगर आप किसी दूर के और दुश्मन के लिए कहते तो भी मैं मान लेती, और ऐसे शख्स के लिए कैसे नहीं करेंगे जो आपका महबूब और करीबी है। तो इन ते हज़रत खदीजा राज़ी थी वई। तो ॿियनि खे 2 ऊँट जवान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे 4 ऊँट जवान मां ॾियण लाइ तयारु आहियां जेकॾहिं उहे मुंहिंजे काफ़िले में वञनि। इन में नोट करण जी ॻाल्हि छा नोट कई? न, डबल ॾियण जी ॻाल्हि बि आहे, पर पाण बि न विया, पर असांजो मसइलो मुज़ारबत जो आहे उनखे चेक करिणो आहे। मथी हदीस में इहो वाज़े न हो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हज़रत खदीजा सां मामिलो कहिड़ो कयो, मुशारकत जो या मुज़ारबत जो। हिन हदीस में उन्हनि लफ़्ज़नि जी वज़ाहत मौजूदु आहे त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मुज़ारबत या मुशारकत जो मामिलो न कयो, बल्कि उजरत जो मामिलो थियो। हज़रत खदीजा हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे उजरत ते रखियो, उनजी मज़दूरी तय थी, ॿियनि लाइ 2 ऊँट, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लाइ 4 ऊँट, त हिन मां उजरत साबित थी। अॻी हदीस में हिकिड़ी ॿी हदीस जा अल्फाज़ में न शामिल कया आहिनि, जिन वधीक लफ़्ज़नि खे न शामिल कयो आहे। उन में इहो ज़िक्र आहे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन सां हज़रत खदीजा जो ग़ुलाम मैसर बि सफ़र में शामिल हो। त मैसर सफ़र में शामिल हुजे उन सफ़र में जेको तिजारत जो सफ़र आहे, त मैसर कंहिंजो ग़ुलाम हो? हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हज़रत खदीजा जो। त माना जंहिं मामले में रबुल माल जे तरफ़ खां बि माण्हू शामिल हुजे त इहो मुज़ारबत थी न। मुज़ारबत जे उसूलनि जे मुताबिक़ इहो तय शुदा आहे न त रबुल माल जे तरफ़ खां सिर्फ़ु पैसा हूंदा, बाक़ी सभु कम जेके हूंदा से ॿी दुर जे तरफ़ खां हूंदा जेको आमिल आहे। ऐं हिन मामले में हज़रत खदीजा जो ग़ुलाम नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु हुजणु इहो बि साबित करे थो त हीउ मामिलो मुज़ारबत जो न आहे, बल्कि आम तिजारत जो आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे इहो बि वाज़िह थिए थो त हज़रत खदीजा मज़दूर तौरु रखियो, उजरत जे तौरु तय कयो ऐं उनजी क़ीमत या उजरत जेका रखी उहा 2 ऊँट रखी।
ہاں مصنف ॿुधाए थो त آپ نے غور فرمایا کہ طبقات ابن سعد کی ان مذکور روایتوں میں نہ صرف یہ کہ ایسا کوئی لفظ نہیں جس سے یہ مفہوم ہوتا کہ حضرت صلی اللہ علیہ وسلم نے اعلان نبوت سے پہلے حضرت خدیجہ رضی اللہ عنہا کے ساتھ جو معاشی معاملہ کیا تھا وہ قراض و مضاربت کا معاملہ تھا، بلکہ اس کے برعکس ان روایتوں سے صاف ظاہر ہوتا ہے کہ یہ معاملہ متعین اجرت پر کام کرنے کا معاملہ تھا، اور یہ سفر شام کے لیے اجرت سے مقرر ہوئی تھی۔ وہ حضرت صلی اللہ علیہ وسلم کے لیے 4 جوان اونٹ تھی، جو اجرت نبی صلی اللہ علیہ وسلم کے لیے مقرر ہوئی تھی وہ 4 اونٹ تھی۔ تو اب یہ واضح ہو گیا کہ یہ معاملہ جو تھا وہ اجرت کا تھا۔ اب دوسری قدیم اور مستند کتاب سیرت ابن ہشام ہے، اس میں جو الفاظ ہیں وہ نقل کرتے ہیں، ان کا بھی ہم ترجمہ پڑھتے ہیں۔ محمد بن اسحاق نے روایت کرتے ہوئے کہا ہے، حضرت خدیجہ بنت خویلد ایک ایسی تاجر خاتون تھی جو شرافت کے ساتھ بڑی مالدار بھی تھی، اپنی تجارت میں واقف کار مردوں سے کام لیا کرتی اور اپنے مال ان کو بطور مضاربت منافع کے ایک حصے پر بھی دیا کرتی تھی، اور قریش تو سب بھی تقریباً تجارت پیشہ لوگ تھے۔ جب حضرت خدیجہ رضی اللہ عنہا کو پتہ چلا کہ حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم نہایت راست گو، بڑے امانت دار اور اعلیٰ درجے کے کریم الاخلاق ہیں، تو اس نے آپ کے پاس کسی کو بھیجا اور یہ پیشکش کی کہ اگر آپ بعثت تاجر کے میرے غلام میسرہ کے ساتھ مل کر خرید و فروخت کے سلسلے میں ملک شام جانا چاہیں تو میں آپ کو اس معاوضے سے کہیں زیادہ دوں گی جو دوسرے تاجروں کو دیتی ہوں۔ آپ نے پیشکش قبول فرمائی اور میسرہ کے ہمراہ شام تشریف لے گئے۔ وہاں پہنچ کر وہ مال اور سامان فروخت کیا جو ساتھ لے گئے تھے، اور دوسرا مال و سامان خریدا جو ساتھ لانا چاہتے تھے۔ پھر میسرہ کے ساتھ واپس مکے کی طرف لوٹے۔ جب مال لے کر حضرت خدیجہ کے پاس مکہ مکرمہ میں آئے اور انہوں نے وہ مال بیچا تو وہ مال دگنا یا تقریباً تگنا ہو گیا تھا، یعنی اصل سرمایہ بڑھ کر ڈبل ہو گیا تھا۔ تو اس حدیث میں آپ دیکھ رہے ہیں کہ پیشکش جو ہے حضرت خدیجہ نے پیش فرمائی ہے وہ یہ ہے کہ ہم دوسروں کو جو دیتے ہیں اس سے ڈبل آپ کو دیں گے۔ تو اس میں یہ واضح ہوتا ہے کہ یہ لفظ معاملہ اجرت کا تھا۔ عرب متن میں ایک مرتبہ دیکھ لیں، دوسری لائن پر ہے تستأجر الرجال فی مالہا وتضاربہم ایاہ۔ حضرت خدیجہ لوگوں کے ساتھ 2 معاملے کر رہی تھی، اجرت پر لوگوں کو رکھنے کا اور مضاربت پر لوگوں کو دینے کا۔ سیرت ابن ابھی اس پیرا میں آ جائیں۔ سیرت ابن ہشام کی اس روایت میں تضاربہم کا جو لفظ ہے اس سے یہ سمجھا گیا کہ حضرت خدیجہ نے حضرت صلی اللہ علیہ وسلم سے جو معاملہ کیا وہ مضاربت کا معاملہ تھا، حالانکہ یہ درست نہیں، کیونکہ اس سے پہلے تستأجر الرجال فی مالہا و تضاربہم جیسے الفاظ بھی موجود ہیں۔ تو اس سے یہ ثابت ہوتا ہے کہ یہ 2 معاملے فرما رہی تھیں۔ اس کا مطلب یہ ہوا کہ حضرت خدیجہ لوگوں سے وہ 2 طرح کا معاملہ کیا کرتی تھی، ایک متعین اجرت پر اور دوسرا مضاربت پر، اور یہ مطلب دوسری روایتوں سے بھی واضح ہوتا ہے۔ اب یہ کہ حضرت صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ جو معاملہ تھا طے پایا تھا وہ پہلی قسم کا معاملہ تھا یا دوسری قسم کا، تو قطع نظر اس سے کہ دوسری روایات میں اس کی واضح تصریح ہے کہ یہ معاملہ پہلی قسم کا تھا، 2 اونٹوں یا 4 اونٹوں کے بدلے طے ہوا تھا۔ خود اس روایت میں بھی ایسے شواہد موجود ہیں جو اس پر دلالت کرتے ہیں کہ معاملہ مضاربت کا معاملہ نہ تھا بلکہ متعین اجرت پر کام کرنے کا معاملہ تھا۔ تو یہ مصنف یہ ثابت کرتے ہیں کہ اس حدیث میں بھی معاملہ اجرت کا ہے۔ اس روایت میں ہے کہ اس تجارتی سفر میں حضرت خدیجہ نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ اپنے غلام میسرہ کو بھیجا، جو گویا حضرت خدیجہ کی طرف سے آپ کے ساتھ شریک کار تھا، جبکہ مضاربت میں یہ درست نہیں ہوتا کہ رب المال خود یا اس کا نمائندہ مضارب عامل کے ساتھ شریک ہو۔ تو اس حدیث کے اندر جب یہ نظر آ گیا کہ حضرت خدیجہ کی طرف سے اس کا غلام حضور صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ تھا، تو اس چیز نے واضح کر دیا کہ نبی علیہ الصلوۃ والسلام نے حضرت خدیجہ کے ساتھ مضاربت کا معاملہ نہیں کیا تھا۔ حضرت خدیجہ نے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کو اپنے
اپنے ایش یعنی اونٹوں پر لدے ہوئے سامان تجارت کے ساتھ شام بھیجا، اور آپ نے وہاں پہنچ کر پہلے اس سامان تجارت کو فروخت کیا اور پھر دوسرا سامان تجارت مکہ مکرمہ لے کر آئے۔ مکہ مکرمہ لانے کے لیے حضور صلی اللہ علیہ وسلم نے مال خریدا اور مکہ مکرمہ پہنچ کر وہ سامان حضرت خدیجہ کے حوالے کیا جو انہوں نے خرید و فروخت کیا۔ حالانکہ مضاربت میں یہ درست نہیں ہوتا کہ رب المال مضارب عامل کو سامان تجارت کی شکل میں مال دے۔ رب المال کی طرف سے پیسہ ہوتا ہے، سامان تجارت نہیں ہوتا ہے۔ تو اس حدیث میں یہ بھی معلوم ہوا کہ نبی علیہ الصلوۃ والسلام کو حضرت خدیجہ نے سامان تجارت دیا جو نبی صلی اللہ علیہ وسلم نے جا کر شام میں بیچا، اور پھر اس سے جو منافع ہوا تو اس کے بدلے میں دوسرا سامان جو حضرت خدیجہ کو کا ہوگا وہ خرید کیا جو مکے میں آ کر بیچا۔ تو مضاربت کے اصولوں کے مطابق جب یہ جا کر دیکھا گیا کہ نبی علیہ الصلوۃ والسلام یہاں سے مال کے ساتھ گئے تھے، مال تجارت کے ساتھ، تو اس سے واضح ہو گیا کہ نبی علیہ الصلوۃ والسلام مضاربت کے طور پر نہیں گئے تھے، عامل کے طور پر نہیں تھے، مضاربت کے طور پر نہیں گئے تھے۔ اب کچھ اور روایات بھی آگے ذکر کرتے ہیں جن میں اس حوالے سے کچھ مزید وضاحتیں ملتی ہیں۔ عن جابر رضی اللہ تعالیٰ عنہ قال استاجرت خدیجہ رضی اللہ عنہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سفرتین الى جرش کل سفرت بخلوص، هذا حدیث صحیح الاسناد۔ حضرت جابر رضی اللہ تعالیٰ عنہ روایت کرتے ہیں، فرمایا کہ حضرت خدیجہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے متعین اجرت پر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سے 2 مرتبہ مقام جرش کی طرف سفر تجارت کا معاملہ کیا، ہر سفر ایک جوان اونٹنی کے بدلے۔ تو حضرت جابر 2 سفروں کا بھی ذکر کر رہے ہیں اور اس میں یہ بھی بتا رہے ہیں کہ ہر سفر 2 اونٹنی کے بدلے تھا۔ تو انہوں نے یہ واضح کر دیا کہ اس میں اجرت کا معاملہ ہوا تھا، مضاربت کا معاملہ نہیں ہوا تھا۔ جرش جو مقام ہے یہ ملک یمن کی ایک جگہ کا نام ہے۔ تو اس روایت سے معلوم ہوتا ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے حضرت خدیجہ کے لیے یمن کی طرف بھی 2 تجارتی سفر کیے۔ جتنے بھی واقعات ہمیں ملتے ہیں وہ شام کے سفر کے لیے، اس روایت میں حضور صلی اللہ علیہ وسلم کے یمن کے سفر کا بھی ملتا ہے۔ تو اس کا مطلب یہ ہوا کہ نبی علیہ الصلوۃ والسلام نے شام کے سفر سے پہلے بھی حضرت خدیجہ کے لیے یمن کی طرف کے سفر کیے ہیں۔ اور یمن کی طرف کے سفروں میں سے سیرت کی کتابوں میں نبی علیہ الصلوۃ والسلام کے ان اسفار کا بھی حوالہ ملتا ہے جن سفروں میں نبی علیہ الصلوۃ والسلام میں یمن میں سندھی لوگوں کو دیکھا تھا اور کہا تھا کہ یہ سندھی ہیں، سندھی میں باتیں کر رہے ہیں۔ اور اس طرح کی روایتیں ڈاکٹر حمید اللہ خان نے بھی نقل کی ہیں، سیرت کی کتابوں میں موجود ہیں، یمن کے سفر کے حوالے سے اور سندھ کے حوالے سے۔ اور یمن جو ہے نا وہ سمندری راستے سے سندھ کو بالکل قریب پڑتا ہے، اور اس خطے کے تجارتی سامان کو سندھ کے مارفت سے یمن لیا جاتا تھا، لے کر جاتے تھے۔ تو یمن کے اندر سندھ کا تعارف موجود تھا، سندھ کی چیزوں کا تعارف موجود تھا۔ وہ عربی بھی کی دوسری کتابوں سے بھی اس کے حوالے ملتے ہیں کہ یمن میں سندھ کی چیزیں بہت زیادہ برتری کے ساتھ بیچی جاتی تھیں۔ تو بہرحال یہ درمیان میں آ گئی۔ حضرت جابر رضی اللہ تعالیٰ عنہ سے مروی ایک اور حدیث جو امام بیہقی نے امام بیہقی کے حوالے سے ابن کثیر نے السیرۃ النبویہ اور البدایہ والنہایہ میں نقل کی ہے، وہ اس طرح ہے۔ عن جابر قال قال رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اجرت نفسی خدیجۃ صفرتین بخلوص۔ حضرت جابر رضی اللہ تعالیٰ عنہ روایت کرتے ہیں کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، میں نے خدیجہ سے 2 مرتبہ متعین اجرت پر تجارتی سفر کا معاملہ کیا، ہر سفر بعوض اونٹنی کے۔ تو اس میں بھی اجرت کا معاملہ واضح ہو جاتا ہے۔
یاد رہے کہ امام بہقی نے مذکورہ دونوں روایتیں کتاب الاجارہ میں نقل کی ہیں، کتاب القراض میں نقل نہیں کی ہیں۔ تو یہ ویسے بھی اجارے کا معاملہ تھا، اس لیے ذکر بھی وہاں ہونا چاہیے۔ علامہ ابن سید الناس نے اپنی کتاب عیون الاثر فی فتوح المغازی والشمائل والسیر میں ابن شہاب زہری کے حوالے سے ایک روایت نقل کی ہے جس کے الفاظ یہ ہیں۔ ابن شہاب زہری نے روایت کرتے ہوئے کہا کہ جب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جوانی کو پہنچے تو آپ کے پاس زیادہ مال نہ تھا۔ حضرت خدیجہ رضی اللہ تعالیٰ عنہا نے آپ سے متعین اجرت پر بازار مباشر کی طرف تجارتی سفر کا معاملہ کیا جو تہامہ میں واقع تھا، اور آپ کے ساتھ ایک قریشی سے بھی اس طرح معاملہ کیا۔ اس موقع پر اس ساتھی سے باتیں کرتے ہوئے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، میں نے اپنے اجیر کے ساتھ حسن معاملہ میں حضرت خدیجہ سے بہتر کسی کو نہیں دیکھا۔ ہم جب کبھی بھی لوٹ کر اس کے پاس جاتے ہیں تو اس کے پاس اپنے لیے کھانے کے لیے کسی چیز کا تحفہ پاتے ہیں جو اس نے ہمارے لیے محفوظ رکھا ہوتا ہے۔ یعنی حضرت خدیجہ کی تعریف فرما رہے تھے، اس میں ذکر یہ فرمایا کہ نبی صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں کہ مجھے حضرت خدیجہ نے اجرت پر رکھا تھا۔ ابن شہاب زہری کی اس روایت سے بھی صاف ظاہر ہوتا ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے حضرت خدیجہ کے ساتھ جو تجارتی کام کیا تھا بحیثیت اجیر کے متعین اجرت پر کیا تھا، بحیثیت مضارب کے نفع کے ایک حصے پر نہیں کیا تھا۔ السیرۃ الحلبیہ میں ہے کہ جس کا اصل نام انسان العیون فی سیرت الامین المامون میں ہے، ایک روایت کے حوالے سے لکھا ہے کہ سفر شام سے واپسی پر جب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم میسرہ کے ساتھ مکہ معظمہ کے قریب مر الزہران جو اب وادی فاطمہ کے نام سے مشہور ہے پہنچے تو میسرہ نے کہا، حل لک ان تسبقنی الی خدیجۃ فتخبرھا بالذی جرى لعلھا تزیدک بکرۃ الی بکرتیک وفی روایت۔ ترجمہ پڑھتے ہیں کہ آپ کے لیے یہ ہو سکتا ہے کہ آپ مجھ سے پہلے حضرت خدیجہ کے پاس پہنچ جائیں اور اسے اس غیر معمولی منافع کی خبر دیں جو آپ کی بدولت اس کو حاصل ہوا ہے، شاید کہ وہ خوش ہو کر آپ کی اجرت کے 2 اونٹوں کے ساتھ بطور انعام تیسرے اونٹ کا اضافہ کر دے۔ اس سے بھی ظاہر ہوتا ہے کہ حضرت خدیجہ اور حضور صلی اللہ علیہ وسلم کے مابین جو تجارتی معاملہ سفر شام سے متعلق ہوا تھا وہ متعین اجرت پر ہوا تھا۔ سیرت طیبہ میں علامہ مقریظی کی کتاب امتاع الاسماء میں ہے کہ وآجر النبی صلی اللہ علیہ وسلم نفسہ من خدیجۃ سفرتین بفلوسین، اور اجرت پر معاملہ کیا نبی صلی اللہ علیہ وسلم نے حضرت خدیجہ کے ساتھ 2 تجارتی سفروں میں 2 جوان اونٹوں کے بدلے۔ خلاصہ یہ کہ حدیث سیرت اور تاریخ کی کتابوں میں اس تجارتی معاملے سے متعلق جو اعلان نبوت سے پہلے بہت عرصہ پہلے حضرت صلی اللہ علیہ وسلم اور حضرت خدیجہ کبریٰ رضی اللہ تعالیٰ عنہ کے مابین طے پایا تھا، جو مختلف روایات اس کے بارے میں ملتی ہیں، ان کے مجموعے سے 2 باتیں صریح طور پر سامنے آتی ہیں۔ ایک یہ کہ حضرت خدیجہ تجارت کے سلسلے میں دوسروں سے جو کام لیتی تھی وہ 2 طرح پر تھا، ایک متعین اجرت پر اور ایک مضاربت پر، اور دوسری یہ بات واضح ہوئی کہ حضرت خدیجہ نے آپ صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ جو تجارت کا معاملہ کیا وہ متعین اجرت پر تھا، مضاربت پر نہیں تھا۔ لہٰذا میں یہ سمجھتا ہوں کہ جن سیرت نگار حضرات نے یہ لکھا ہے کہ وہ معاملہ مضاربت کا معاملہ تھا، ان کے سامنے اس معاملے سے متعلق سب روایات نہیں تھیں، تو بہرحال یہ معاملہ اجرت کا تھا، مضاربت کا تھا ہی نہیں۔ اب یہ دکھاتے ہیں مضاربت اور آثار صحابہ کی روایات کو۔ اس سلسلے میں سب سے پہلی روایت مالک بن انس سے ہے۔ امام مالک نے زید بن اسلم سے روایت کیا، اس نے اپنے باپ اسلم سے روایت کیا کہ حضرت عمر بن خطاب رضی اللہ تعالیٰ عنہ کے 2 صاحبزادے عبداللہ اور عبیداللہ ایک لشکر میں عراق گئے۔ واپسی پر بصرہ میں حضرت ابو موسیٰ اشعری سے ملاقات ہوئی
جو اس وقت بصرہ کے امیر تھے، انہوں نے ان کا خیر مقدم کیا، اہلاً و سہلاً کہا، اور فرمایا کہ اگر میرے بس میں کوئی ایسا کام کرنا ہوتا جس سے آپ کو نفع پہنچتا تو ضرور کرتا۔ پھر فرمایا ہاں، یاد آیا، میرے پاس بیت المال کی کچھ رقم ہے جو میں امیر المومنین کے پاس مدینہ بھیجنا چاہتا ہوں، آپ پسند کریں تو وہ رقم میں آپ کو بطور قرض دے دوں، آپ اس کے عوض سال عراق سے کوئی مال خرید کر لے جائیں اور مدینہ میں فروخت کر دیں، نفع خود لے لیں اور اصل رقم امیر المومنین کی خدمت میں پیش کر دیں۔ انہوں نے جواب دیا ہاں، یہ تجویز بھی بہت پسند ہے۔ معاملہ ہو گیا، انہوں نے اس رقم سے مال خریدا اور مدینہ منور پہنچ کر نفع کے ساتھ بیچا۔ جب اصل رقم پیش کرنے کے لیے امیر المومنین کی خدمت میں حاضر ہوئے اور پوری بات سنائی تو وہ ناراض ہوئے اور غصے سے پوچھا کہ امیر بصرہ نے جس طرح تمہیں قرض دیا اس طرح کر کے دوسرے سپاہیوں کو بھی کبھی دیا؟ انہوں نے جواب دیا نہیں۔ تو آپ نے فرمایا کہ اس لیے کہ تم امیر المومنین کے بیٹے ہو، میرا حکم ہے کہ اصل مال اور جو نفع ہوا ہے سب بیت المال کے حوالے کر دو۔ اس پر حضرت عبداللہ تو خاموش رہے، لیکن حضرت عبید اللہ نے عرض کیا امیر المومنین ایسا نہیں ہونا چاہیے، کیونکہ اگر مال پورا یا اس کا کچھ حصہ تلف ہو جاتا تو ہم اس کے ضامن ہوتے، اس کا نفع ہمیں ملنا چاہیے۔ پھر حضرت عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ نے دوبارہ فرمایا ان باتوں کو چھوڑو اور پورا مال بما نفع ادا کرو۔ اس مرتبہ بھی حضرت عبداللہ کچھ نہ بولے اور حضرت عبید اللہ نے وہی پہلے الفاظ دہرائے۔ اس وقت پاس بیٹھے ہوئے ایک صاحب نے کہا امیر المومنین اس معاملے کو قراض بنا دیجئے، یعنی مضاربت بنا دیجئے۔ تو آپ نے فرمایا چلو، میں نے قراض بنا دیا اور اصل مال بما نصف نفع کے لے لیا اور نصف نفع صاحبزادوں کے پاس رہنے دیا۔ اب حضرت عمر فاروق نے اس کو قراض بنایا، لیکن اس میں جو نفع ہوا تھا اس کا آدھا بیٹوں کو دیا، آدھا بیت المال میں جمع کرایا۔ اب سوال یہ ہے کہ یہ جو معاملہ تھا کیا یہ تجارت کا تھا اور کیا یہ مضاربت کا تھا؟ اس اثر کے متعلق علماء کرام نے لکھا ہے کہ اس میں جس معاملے کا ذکر ہے وہ کسی طرح بھی مضاربت کا معاملہ نہیں، کیونکہ اس میں صاف طور پر یہ بیان ہے کہ حضرت ابو موسیٰ اشعری نے حضرت عبداللہ اور حضرت عبید اللہ حضرت عمر فاروق کے صاحبزادوں کو جو رقم دی وہ بطور قرض تھی، جبکہ مضاربت کی رقم عامل کے ہاتھ میں بطور امانت ہوتی ہے۔ اسی طرح اس میں تصریح ہے کہ اگر مال پورا یا اس کا کچھ حصہ ہلاک و تلف ہو جاتا تو اس کے ضامن وہ دونوں بھائی ہوتے، حالانکہ مضاربت میں مال تلف ہونے کی صورت میں کام کرنے والا فریق ضامن اور ذمہ دار نہیں ہوتا۔ اور پھر مضاربت میں یہ بھی ضروری ہوتا ہے کہ معاملے کی ابتدا ہی میں یہ متعین ہو کہ فریقین کے مابین نفع کس تناسب سے تقسیم ہوگا۔ اس معاملے میں سرے سے ایسی کوئی چیز نہیں تھی، تو اس لیے یہ معاملہ مضاربت کا نہیں تھا۔ كأنه جر كذلك قطعا للنزاع اذ ليس من القراض في شيء۔ یہ الفاظ، یہ فیصلہ شارح موطا علامہ زرقانی کا ہے کہ یہ حضرت عمر فاروق نے نزاع کو ختم کرنے کے لیے یہ معاملہ کیا، باقی اس میں قراض کے لیے کوئی بھی دلیل موجود نہیں ہے۔ علامہ ابن عبد البر نے بھی الاستذکار شرح الموطا میں ایسی بات لکھی ہے، جس کو علامہ ابن ترکمانی نے الجواہر النقی میں نقل کیا ہے، جو السنن الکبریٰ للبیہقی کے ساتھ چھپی ہے۔ علامہ طحاوی نے اپنی کتاب اختلاف الفقہاء میں اس روایت پر بحث کرتے ہوئے لکھا ہے یحتمل ان یکون عمر شاطرہما کما شاطر عیالہ اموالہم۔ احتمال ہے کہ ہو سکتا ہے کہ حضرت عمر رضی اللہ تعالیٰ عنہ نے اپنے صاحبزادے سے جو نصف منافع لیا یہ ویسا ہی ہو جیسا آپ نے اپنے اموال سے ان کے مال کا نصف لے کر بیت المال میں داخل کیا، یعنی ان کے جو اپنے مختلف گورنر تھے حضرت عمر نے ان سے بھی آدھا لے کر جمع کیا تھا، تو اس طرح انہوں نے اپنے بیٹوں کے ساتھ بھی یہ کیا۔
اور ان لوگوں کے پاس جو مال تھا وہ ہدیے کا تھا، اس کو حضرت عمر نے آدھا لیا تھا۔ مطلب یہ کہ یہ واقعہ مذکور میں منافع کی نصف تقسیم مضاربت کے طور پر نہ تھی، ثابت یہ ہوگا یہ مضاربت نہیں تھی۔ امام بہقی نے اپنی کتاب سنن الکبریٰ میں اثر مذکور بیان کیا اور پھر یہ بھی لکھا کہ چونکہ یہ معاملہ امام المزنی نے کے نزدیک مضاربت کا معاملہ نہیں تھا، لہٰذا اس نے حضرت عمر کے اپنے بیٹوں سے نصف منافع لینے کی یہ تعویل کی ہے کہ حضرت نے باپ کی حیثیت سے اپنے بیٹوں سے یہ کہا کہ پورا منافع بیت المال کو دے دو۔ جب وہ خوشی کے ساتھ اس پر آمادہ نہ ہوئے تو پھر فرمایا کہ چلو آدھا ہی دے دو، چنانچہ انہوں نے والد کی خوشی کے لیے آدھا دے دیا۔ تو اس کے بارے میں علامہ مزنی کی جو روایت کے جو الفاظ ہیں اس کا ترجمہ ہے، امام مزنی نے اس قصے کی یہ تعویل کی ہے کہ حضرت عمر نے اپنے بیٹوں سے یہ جو فرمایا کہ پورا نفع مسلمانوں کے بیت المال میں دے دو، تو آپ کا یہ فرمانا اس احسان کی وجہ سے تھا جو دو بیٹوں کے لیے واجب ہوتا ہے۔ جب انہوں نے اس کو قبول نہ کیا تو پھر آپ نے نصف دینے کا فرمایا، اس پر بھی وہ خوش نہ ہوئے تو بطیب خاطر دے دیا۔ تو مطلب یہ ہے کہ یہ معاملہ بھی مضاربت کا نہیں تھا۔ اب عثمان مولا الحرقہ کا معاملہ بھی ایک ہوا تھا، اس کا بیان کرتے ہیں، لیکن اس آیت کے متن میں اس کا ذکر موجود ہے، اس لیے یہ روایت ہمیں پوری پڑھنی پڑے گی جو کتاب القراض میں نقل کی گئی ہے۔ علامہ زرقانی نے شرح موطا میں اس روایت پر بحث کرتے ہوئے ذکر کیا ہے۔ عربی پڑھنے وَإِنَّمَا سَاقَ مَالِكٌ هَذَا الْحَدِيثَ إِعْلَامًا بِأَنَّ الْقِرَاضَ كَانَ مَأْمُولًا بِهِ مِنْ عَهْدِ عمر۔ یہ جو روایت نقل کی ہے امام مالک نے، اس کی وجہ کیا ہے؟ اس سے وہ مضاربت ثابت کرنا چاہتے ہیں، تو وہ یہ کہتے ہیں کہ اس سے یہ ثابت کرنا چاہتے ہیں کہ حضرت عمر کے زمانے میں بھی قراض کا معاملہ ہوا کرتا تھا۔ وقیل هو اول قراض فی الاسلام، کہ یہ اسلام میں پہلا قراض تھا۔ وقیل اول ان عمر اخرج من السوق من لا یعلم البیع۔ تو کچھ لوگوں نے کہا ہے کہ حضرت عمر کا وہ واقعہ جس میں نبی علیہ الصلوۃ حضرت عمر فاروق نے مدینے سے ان لوگوں کو تجارت کرنے سے منع کر دیا تھا جو بیع نہیں جانتے تھے۔ وکان فیہم یعقوب مولا الحرقہ، ان میں یعقوب بھی شامل تھا جو حرقہ کا غلام تھا، آزاد کردہ تھا۔ فآتاہ عثمان مالا قراضا، اس کو حضرت عثمان نے قراض کا مال دیا تھا۔ وأجلسه فی السوق، امام مالک نے یہ حدیث باب القراض میں اس لیے ذکر کی ہے کہ اس کے آخری الفاظ لو جعلته قراضا فقال قد جعلته قراضا اس پر دلالت کرتے ہیں کہ حضرت عمر رضی اللہ تعالیٰ عنہ کے عہد میں قراض پر عمل ہوتا تھا، اور یہ بھی کہا گیا ہے کہ اسلام میں قراض کا یہ پہلا معاملہ تھا جو اس روایت میں بیان ہوا ہے۔ اب اسی روایت کا ترجمہ ہی کنٹینیو چل رہا ہے، بیچ میں صرف عنوان دے دیا کہ حضرت عثمان مولا الحرقہ کا معاملہ مضاربت تھا، یہ ترجمہ آگے چل رہا ہے۔ اور بعض نے یہ بھی کہا ہے کہ اسلام میں قراض کا پہلا معاملہ وہ ہے جو حضرت عمر کے عہد خلافت میں حضرت عثمان اور یعقوب مولا الحرقہ کے درمیان وقوع پذیر ہوا۔ وہ معاملہ کیا تھا؟ وہ اس طرح کہ حضرت عمر کے فرمان سے ایسے لوگوں کو بازار سے نکال دیا گیا جو بیع و شراء کے شرعی احکام نہیں جانتے تھے۔ ان میں ایک یعقوب مولا الحرقہ بھی تھا۔ پس حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ نے مال دیا اور بازار میں بٹھایا۔ بس اگر یہ بات محفوظ اور صحیح ہو تو اس کا مطلب یہ ہے کہ حضرت عثمان اسے بیع سے متعلق شرعی احکام کی تعلیم دیتے اور اس کے احوال کی نگرانی اور دیکھ بھال کرتے تھے۔ حضرت امام کے
فضل اور ورع اور ان کی سخاوت وغیرہ کے پیش نظر یہی مطلب لینا چاہیے، کیونکہ یہی ان کے شایع نشان ہے۔ یہ گمان کرنا مناسب نہیں کہ آپ اس سے نفع کا ایک حصہ لیتے تھے۔ تو یہ بیان ہے اس مصنف کا، جس نے اس پر لکھا ہے کہ یہ حدیث جو ہے وہ امام مالک نے کیوں نقل کی ہے۔ علامہ زرقانی کی اس عبارت میں کئی چیزیں قابل غور اور لائق توجہ ہیں۔ اس میں لفظ قیل سے جو دو قول بیان کیے گئے ہیں، تو قیل سے آپ سمجھ سکتے ہیں، اگر حدیث کے اصول پڑھیں تو اس میں تضعیف نظر آتی ہے۔ قیل کا مطلب ہے کہ نقل کرنے والا خود اس کو پسند نہیں کرتا، جنہوں نے کہا ہے ان کی طرف نقل کر دیتے ہیں۔ اس کے نزدیک کمزور اور ضعیف صحیح، لیکن بہرحال علماء ہی کے قول ہیں، جس نے جو بات کہی ہے ضرور کسی دلیل ہی کی بنیاد پر کہی ہوگی۔ اگر علامہ زرقانی یہ بھی بیان فرما دیتے کہ مذکور دو قول کن حضرات کے اور کن دلائل کی بنیاد پر ہیں، تو حقیقت حال سمجھنے میں زیادہ مدد ملتی، لیکن چونکہ ان کے نزدیک نہ وہ معاملات مضاربت و قراض کا معاملہ ہے جو حضرت عمر اور ان کے صاحبزادوں کے درمیان وقوع پذیر ہوا، اور نہ وہ معاملہ قراض و مضاربت کا معاملہ ہے جو حضرت عثمان غنی اور حضرت یعقوب مولا الحرقہ کے مابین ظہور پذیر ہوا، لہذا وہ اس بحث میں ہی نہیں پڑے کہ ان کو کون سا معاملہ اسلام میں قراض و مضاربت کا پہلا معاملہ تھا، یعنی ان میں سے پہلا کون سا تھا۔ عبارت مذکور کے بعد جو علامہ زرقانی نے لکھا ہے وہ یہ، اس کا ترجمہ ہے کہ کوئی اصل اور دلیل قراض و مضاربت کے لیے نہ کتاب اللہ میں موجود ہے اور نہ سنت رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم میں۔ اگر کوئی دلیل ہے تو صرف یہ کہ یہ معاملہ دور جاہلیت میں رائج تھا اور اسلام میں اس کو برقرار رکھا گیا، اور درہم و دنانیر کے ساتھ اس کے جواز پر اتفاق و اجماع ہوا۔ علامہ محمد بن عبد الباقی الزرقانی کا ابو عبد المالک کے اس قول کو نقل کر کے اس پر خاموش رہنا اور اس کے خلاف کچھ نہ لکھنا اس پر دلالت کرتا ہے کہ اس کے نزدیک یہ قول صحیح ہے، یعنی یہ کہ کتاب و سنت میں قراض و مضاربت سے متعلق کوئی دلیل موجود نہیں ہے۔ تو ان سب علماء کے ہاں مضاربت کے متعلق قرآن میں اور حدیث میں کوئی دلیل قطعی موجود نہیں ہے، بلکہ دلیل ہی موجود نہیں، سرے سے قطعی ہو یا کوئی ہو۔ امام مالک نے ایک دوسرا اثر قراض کے متعلق نقل کیا ہے۔ مالک عن العلاء بن عبد الرحمن عن ابی عن جدی ان عثمان بن عفان آتاہ مالا قراضا یعمل فی علی ان الربع بینہما۔ حضرت عثمان نے یہ معاملہ کیا تھا کہ قراض پر مال دیا کہ تم اس میں کام کرو اور نفع ہم دونوں کے درمیان تقسیم ہوگا۔ یہی روایت سنن الکبریٰ میں امام بہقی نے ان الفاظ میں بیان کی ہے۔ یعقوب مولا الحرقہ نے روایت کرتے ہوئے کہا کہ میں حضرت عثمان رضی اللہ تعالیٰ عنہ کی خدمت میں حاضر ہوا اور عرض کیا کہ باہر سے کوئی تجارتی مال و سامان آیا ہے، کیا یہ ہو سکتا ہے کہ آپ مجھے مال دیں اور میں وہ سامان خریدوں؟ آپ نے فرمایا کیا تم اس کے لیے آمادہ ہو؟ میں نے کہا ہاں میں ہوں، لیکن میں ایک مکاتب شخص ہوں، مجھے بھی بدل کتابت ادا کرنے کے لیے مال کی ضرورت ہے۔ میں اس سامان کو خریدتا ہوں اور اس شرط پر کہ نفع میرے اور آپ کے مابین تقسیم ہو۔ فرمایا ٹھیک ہے، چنانچہ آپ نے مجھے اس معاہدے پر مال دیا۔ پھر وہی روایت امام محمد بن حسن شیبانی نے اپنی موطا میں باب الشرکت فی البیع کے قدر تفصیل کے ساتھ اس طرح بیان فرمائی ہے۔ تو اس حدیث سے یہ ثابت ہوتا ہے، جو اگلی بیان ہو رہی ہے آپ توجہ کریں گے تو یہ جس معاملے کو قراض کے طور پر بیان کر رہے تھے، اس تفصیل سے معلوم ہو جائے گا کہ یہ قراض نہیں تھا، یہ معاملہ شرکت کا تھا۔ ہم سے مالک نے، ان سے علا نے، ان سے ان کے باپ عبد الرحمن نے اور ان سے ان کے باپ یعقوب نے بیان کیا کہ میں عہد عمر فاروق میں کپڑے بیچا کرتا تھا کہ حضرت عمر نے یہ فرمان جاری کیا کہ ہمارے بازار میں کوئی بھی دکانداری نہ کرے، کیونکہ وہ دین کی سمجھ نہیں رکھتے اور ناپ تول میں گڑبڑ کرتے ہیں، لہٰذا
अजमी होने की वजह से मुझे भी बाज़ार से निकाल दिया गया। हज़रत उस्मान की खिदमत में हाज़िर हुआ और अर्ज़ किया, आपको सुन्नत मुफ्त का फ़ायदा मंजूर है? उन्होंने फरमाया, वो क्या है? तो मैंने अर्ज़ किया, कपड़ा है जिसकी जगह मुझे मालूम है, उसका मालिक उसको सस्ता बेचना चाहता है, क्योंकि अजमी होने की वजह से वो उसे बाज़ार में नहीं बेच सकता। अगर आप चाहें तो मैं उसको आपके लिए ख़रीद लूँ और आप ही के लिए फ़रोख्त कर दूँ। आपने फरमाया, ठीक है। चुनांचे मैं उस शख्स के पास गया और कपड़ा उधार पर ख़रीद लिया और लाकर हज़रत उस्मान के घर में डाल दिया। हज़रत उस्मान जब बाहर से घर तशरीफ़ लाए तो कपड़े की गठरियाँ घर में देखकर पूछा, ये क्या है? घर वालों ने बतलाया, कपड़ा है जिसे याकूब लाया है। फरमाया, इसे मेरे पास बुलाओ। वो आया तो आपने पूछा, ये कैसा कपड़ा है? मैंने कहा, वही जिसका मैंने आपसे तज़किरा किया। फरमाया कि तुमने इसको अच्छी तरह देखभाल लिया है? मैंने कहा, आप कुछ फ़िक्र न करें, मैंने आपकी तरफ से सब कुछ कर लिया है। अलबत्ता उसके बेचने की राह में जो रुकावट है वो ये कि हज़रत उमर के चौकीदार मुझे बाज़ार में बेचने नहीं देते, इसलिए कि मैं अजमी हूँ। आप उनसे फरमा दें तो नहीं रोकेंगे। चुनांचे हज़रत उस्मान चौकीदारों के पास गए और उनसे कहा कि याकूब मेरे कपड़े बेचता है और मेरा आदमी है, उसको बाज़ार में बेचने से न रोकें। उन्होंने कहा, बहुत अच्छा। फिर मैं कपड़ा लेकर बाज़ार में गया और ज़्यादा कीमत में ज़्यादा वक्त नहीं गुज़रा था कि सब फ़रोख्त हो गया। मैंने रकम थैली में डाली और उस शख्स को साथ लेकर जिससे कपड़ा उधार लिया था हज़रत उस्मान के पास पहुंचा और पहले इस शख्स से कहा, इस रकम में तुम अपने लिए गिन लो जो तय हुई थी। उसने गिन कर ले ली और काफ़ी रकम थैली में बाकी रह गई। मैंने हज़रत उस्मान से अर्ज़ किया कि ये रकम आपकी है और आप आगाह रहें कि मैंने किसी से ये नाहक और जुल्म के तौर पर नहीं ली। उन्होंने आगे से फरमाया, जज़ाकल्लाह खैरा, और खुशी का इज़हार किया। फिर मैंने अर्ज़ किया, आप आगाह रहें कि ऐसी ही बल्कि इससे बेहतर एक और जगह भी है जो मेरे इल्म में है, जहाँ से माल ख़रीद कर काफ़ी नफ़ा कमाया जा सकता है। तो उस पर हज़रत उस्मान गनी ने फरमाया कि तुम दोबारा काम करना चाहते हो? मैंने कहा, हाँ। अगर आप चाहें तो जवाब दिया, मंजूर है। फिर मैंने अर्ज़ किया कि मैं भलाई चाहने और नफ़ा कमाने वाला आदमी हूँ, आप मुझे अपने साथ नफ़ा में शरीक कर लीजिए। आपने फरमाया, अच्छा, नफ़ा मेरे और आपके दरमियान तक़सीम होगा। इस रिवायत से मुतल्लिक़ जो बात ख़ास तौर पर काबिल लिहाज है वो ये कि इमाम मोहम्मद बिन अल हसन शेबानी ने इसे क़िराज़ व मुज़ारबत के उन्वान के तहत नहीं बल्कि शिरकत फ़िल बैअ के ज़ेर उन्वान बयान किया है, जिसका मतलब ये कि इमाम मोहम्मद के नज़दीक वो मामला जो हज़रत उस्मान गनी और हज़रत याकूब मौला अल-हक़ के माबैन तय पाया, क़िराज़ व मुज़ारबत का मामला न था बल्कि शिरकत का मामला था। इसी तरह इलाउ सुनन जिल्द 13 में भी इस रवायत और असर को शिरकत के बाब में बयान किया गया है, मुज़ारबत और क़िराज़ के बाब में बयान नहीं किया गया है। इसका ताल्लुक़ शिरकत से है, मुज़ारबत से नहीं है। हज़रत हकीम बिन हज़ाम जो भी इहो असर आहे ऐं बाक़ी जेके असर आहिनि जिन सां इन बैअ जे बारे में जवाज़ जूं सूरतूं निकिरनि थियूं, मुज़ारबत जे जवाज़ जूं सूरतूं, उहे एक्चुअली बयानु थियनि थियूं। इन में मजमूई तौर हिन महिल ताईं जेको पाण बहस करे आया आहियूं उन मां इहो वाज़िह थिए थो त का बि सही हदीस ऐं क़ुर मजीद मां जेके शुरू में दलाल बयानु थिया त को बि क़ुर मजीद जो दलील कंहिं बि सही हदीस मज़ा ऐं किन बि सही आसारनि मज़ा मुज़ारबत जे बारे में को सबूत नथो मिले। ऐं उलमा जेको चयो आहे त मुज़ारबत जे बारे में हक़ीक़त में को बि क़ुर ऐं हदीस जो दलील कोन्हे, त इन सभ खे पाण पढ़ण खां पोइ साबित थिए थो त मुज़ारबत जे बारे में को बि दलील मौजूदु कोन्हे।